मुखसंवात, क्षय रोग, वात रोग, पित्त रोग, श्लेष्म रोग, सन्निपात रोग, चर्म रोग, पथरी रोग, निमोनिया रोग, दम रोग, छाती रोग, नसा रोग, कर्ण रोग, दिम रोग, जीर्ण रोग, सर्व रोग हरण कामना श्री स्वयम्भू भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्नसम्भव महामूर्ति फल प्राप्ति कामनार्थे नमो भगवते पुष्पकेतुराजाय तथागताय आराध्य सम्यक सम्बुद्धाय तथागताय पुष्पे महापुष्पे पुष्पावतीर्णे स्वाहा। इदं च पुष्प धूप दीप गन्ध रस नैवेद्यादि इदं च संयुक्त सुवर्ण। भगवान प्रज्ञापारमिता पुष्प पूजा निमित्तार्थं वल मखु ला? सम्राटाभिषेक संसं, सम्राटाभिषेक संसं वज्रकं वज्रगोमयं वज्रभूमि सुलेखे सर्वार्थसाधिनित्य परमगन्ध पवित्रं घ्राणं तर्पणं सिन्दूरं सज्जं शान्तं सुसारण्याम्य प्रगन्धासं वज्रगण्डेशा वज्रसिंह वज्रहस्तालंकार पूजा मेघ समुद्र यज्ञ पवित्र बोरिंग धृकवच वज्रवस्त्र वास शेष्वा स्वस्ति वज्रनाम शास्त्रका स्वस्ति जाकि स्वानं पूजा। स्वस्ति सर्वाणि भूतानि समागतानि स्थितानि वचन बुद्ध पुण्यानुभावेन देवतानां मतेन च यो यो अर्थ समभिप्रेत प्रसन्न नैवेद्य समयाचार्य खाद्य भोजन वज्रनैवेद्यं वस नैवेद्य निस्ला दान फलमूल धूप दीप दान समूह। तन्नूल देव स्नान सुवर्ण पिण्ड पात्र दान। पुष्प धूप दीप गन्ध फलमूल दान, धूप दान, निस्ला दान, सम्पूर्ण कर्दली फलायसा, तर्दली फलायसा, मातुङ फलायसा, सेबला बिदा आसन फलमूलाय स्वाहा। इतामत बियादिसँ। नेत्राभिरात्मा बोर ज्ञानपति रत्नज्वाला। ये दीपमाला रचयन्ति तत्र वज्रम् आहुं वज्रदीपे ह्रीं वज्रदीपं प्रतिष्ठ स्वाहा। नेत्राभिरामा बोर ज्ञानपति रत्नज्वाला। ये दीपमाला रचयन्ति तत्र वज्रम् आहुं वज्रदीपे ह्रीं वज्रदीपं प्रतिष्ठ स्वाहा। मनुश्री कुमार भूताय बोधिसत्वाय महासत्वाय महाकारुणिकाय सुवर्ण पिण्ड पात्र दान दान दक्षिणा दान सम्प्रदान पूजा। हे धर्मा हेतुपुरा हे तथागत निरोध एवं वादी महाश्रमण कार्तिकाय श्रीलता ल्हातय् जाकि कायो किगः तिनि। ओम आहुं श्रीमद् गुरुवज्र चरणकमलाय सम्यक ज्ञान भाषण श्री गुरुनाथं प्रसिद्ध स्वयम्भू भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्न महामति लोचन पद्म तारा सिंह काल वर्ण रक्ताभं पश्चिमे मयूरासन ध्यान मुद्रा अमिताभ खंकाल वर्ण श्याम हुंकाल वर्ण नीलाभ ओंकाल वर्ण श्वेताभ सिंहवाहन वर्ण वैरोचन त्रांगल वर्ण पीताभ दक्षिण कुरुम्बान रत्न सम्भव तथान विपश्वी शिखी विश्वम्भू क्रकुच्छन्दक कनकमुनि काश्यप शाक्यमुनि भगवान तथागत सुन्दर रत्नविराजादि गौरवर्ण पञ्चमुनि समान जगतमोहिनी पञ्चानन शतपञ्च परिवार बुद्धस्थान हारदेवी धनबाजु धनमेजु वासिमबाजु वासिममेजु जिलमबाजु ललितासम हारती माता भक्त रक्षा करी हारती माता बालक रक्षा दे हारती सत्यवादी हारती माता बुद्ध शासन हारती माता सर्व ज्ञान स्वरूप चिन्तामय व्याप्त विश्व माया सर्वानुसार कृपा कुरु महाराज मनुष्याम जगन्नाथ सर्वपुत्र धारणी सर्वविद्या मानस गुणाम वसुंधरा श्रान्ता दारिद्र्यान मुक्ति देश मार विध्वंसन देश वज्रवाराही मन्त्रमुति जितेन्द्र अत्यन्त भीमा वज्रादि विशेष काल समास प्रज्ञान दाखिना सर्व सकल भैरा व्यापिनी विश्वमाता एकाशे क्षेत्र प्रज्वाला दिविदेहा भुजनवजा दिभुजा मुक्त केशा खट्वाङ्ग वाम पात्र दैनिक धारणी स्वरूप नमुना ज्ञान सिद्धि राजा पाइ विद्यार्थ गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघ तथैव गुरु वचन तस्मै श्री गुरुवे नमः। बिन्ति यानाच्वना मान भक्तिजन सकल व्रत खलः सकल धर्म खलः गोष्ठी परिवारजन सकल परिवार रक्षा सर्व रोग दुःख दशा शान्ति स्वयं भगवान अमिताभ अक्षोभ्य जन माम लोचन पद्म तारा शान्तिपुर वायुपुर वसुपुर नागपुर प्रतापपुर अनन्त वसु मान प्रज्ञा पारमिता यत्पुञ्जं जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार कामनार्थे अमितेन्द्र सम्यक सम्बुद्ध ज्ञान वज्रसत्त्व समयमनुपालय वज्रसत्त्व तेन प्रतिष्ठितो धृतो मे भव, सुरक्षो मे भव, सुपोष्यो मे भव, अनुरक्तो मे भव, सर्वसिद्धि मे प्रयच्छ, सर्वकर्म सुच मेऽचित्त श्रेयं कुरु हुँ ह हो भगवान सर्व तथागत वज्र वामयान मुञ्च वज्री भव महासमय सत्त्व। रोहिणी नक्षत्रय् हकनजोगय् तैलकर मुहूर्तके मंगलवार सहरे सिंह राशि श्री सूर्य, वृष राशि तुलसी, नेपाल मुलुक कान्तिपुर महानगर बज मिनामिन सपना निर्मला सकल परिवार हेर शोभा शान्तोरी मनिता शान्ति शान्ता लक्ष्मी हेरकी रिता रिता पाण्डे रेवती सकल परिवार सकल जहान परिवार तथा शान्ति निकाय बाल राज सकल अष्ट महाभय हरगाम सर्व सर्वे सर्वान ओम सर सर श्री श्री सुरु सुरु किरि किरि कुरु कुरु पच पच हर हर हा हा ह्रीं ह्रीं ओंकार भगवान सोमादित्य यम ब्रह्म कुबेर ब्रह्मेन्द्र गणाचे तरुणाश्री स्वयं भगवान श्री आरती माता श्री माम श्री गुरु प्रज्ञा पारमिता भगवान श्री चरण कमले ओम आ हुम अर्घम प्रतीच्छ स्वाहा। शंखपात्र ताम्रपात्र वज्रगण्डी स्वाहा, वज्रपुष्पे स्वाहा, वज्रपुष्पे स्वाहा, वज्रजीवी स्वाहा, वज्रनिवृत्ति स्वाहा, वज्रवादाय वज्रपुष्पम प्रतीच्छ स्वाहा। बराबर हे याये माल। पहिला न्हापा सुरु याःम्ह छि ला। भगवान श्री महाराज माता सकल परिवार उद्धार। थन जिथाय् तक वये ज्यू का। दक्वसित दान याये ज्यू नि। बुद्ध चर्या। ब्यहरि कणिकान्द्र शाक्यसिंह मुनीन्द्र परमित सुरसंघै सेव्यमानो जनवर्गै कुवलयदलनेत्र लक्षिणी युक्तगात्र संभवहित तस्थ सर्वलोके हितस्थ ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षा पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणै ध्वस्त सर्वान्धकारा कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे आयान्ता स्वस्थकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षेन्द्रा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूरोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अमित्थंनामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अमित्थंनामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणो शिक्षापदं समादियामि। अमित्थंनामा यावज्जीवं अदत्तादानं वेरमणो शिक्षापदं समादियामि। अमित्थंनामा यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणो शिक्षापदं समादियामि। अमित्थंनामा यावज्जीवं मृषावादा वेरमणो शिक्षापदं समादियामि। अमित्थंनामा यावज्जीवं सुरामेरयमज्जपमाददानं वेरमणो शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। भगवान स्वयम्भू, भारती माता, मानसी गुरु, सकल गुरुपिन्त वन्दना यासें बुद्ध धर्म संघया नं शरण वसें थौं झी भगवान बुद्धयागु वीरकुश महाराजयागु बाखं वइच्वंगु हला। वीरकुश महाराजयागु बाखं लिपा लिपा थ्यन। इसां वीरकुश महाराजयागु बाखं न्यं झीसं थ्व खँ लुमंके माल। झीसं पहिला न्हापां दान याये सय्केगु, शीलय् च्वने सय्केगु, अले वीर्यता धर्मय् झीसं न्ह्यागुलिं नं ज्या, न्ह्यागुलिं नं तयार। धर्मया ज्याखँय् धर्म कमाय् यायेगु लागि जि न्ह्यागुलिं नं तयार झीसं। फतले जिं मेपिनिगु लागि उद्धार यायेगु लागि जिं छ्यले। थ्व शरीर जिं मेपिनिगु लागि छ्यले। मेपिन्त दुःख मज्यूगु ति जिं स्वये। मेपिन्त थ्व शरीरं दुःख बीके मखु। थ्व शरीरं मेपिन्त दुःख बी नं मखु। थ्व शरीरं मेपिनिगु लागि ज्या वय्के। जिगु कारणं यानाः सुयातं दुःख मजुइमा, जिगु कारणं यानाः सुयातं अय् नुगलय् मस्यायेमा। झीसं थ्व भावना झीसं यानाच्वनेमाः। थ्व हे धायेगु मला। झीगु कारणं यानाः मेपिं दुःख मजुइमा, झीगु कारणं यानाः मेपिं नुगलय् मस्यायेमा। झीसं यानाः छुं हे मजुइमा, झीसं यानाः भिंभिं हे जुइमा। जिगुपाखें थ्व याये फयेमा धकाः अय् भावना झीसं तयेगु ला। न्ह्यागुलिं नं जि तयार। धर्मया ज्याखँय् भ्वय् नकल धाःसा पहिला सुकू लायेत तयार का जि नं का। मखु ला? सारसेना का सुरु धाल कि ला थन ला न्ह्यागुलिं नं तयार। झी धर्मया ज्याखँय् धर्म कमाय् यायेत न्ह्यचिलेमाः पहिला। अले न्ह्यचिले फय्केमाः। अले व धर्मया ज्याखँय् न्ह्यचिलेबलय् छु धाःसा थ्व मन अय् आनन्द वइ वइ कि, थ्व सुख प्राप्ति जुइ कि, थ्व ज्या यानाबलय् मनय् म्वाःमदुगु विचार मवय्‌से स्वार स्वार ज्या यंकल धायेवं चःति वःसां होश दइ मखु का। चःति वःसां होश दइ मखु, थ्व आनन्द खुसी थःत महसुस जुइ। अय् खुसी महसुस जुइबलय् झीके दुने छुं हे मदयाः स्वच्छ जुयाः सफा जुयाच्वंगु टाइमय् अन धर्म पुण्य तरक्क धाय्‌क झीत प्राप्त जू जुइ का, मला। छप्ति, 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 छप्ति यानाः झीसं प्राप्त याये फय्‌की। आः म्हिगः तक झी वीरकुश महाराजया बाखं न्यनाच्वनागु। वीरकुश महाराजया ला सारा ज्या याः, मला, गुलि तक ज्या याः जुइ वं। फुक्कसितं खुसी याः, फुक्कसितं धाइ थें तयातःगु, सकसितं धाःधाः थें याः। तर अय् ज्या यानाच्वन नं वं सुदर्शना महारिणी समेत थःम्हं धाइ थें याये मखु। आः वं छु छु जक विद्या क्यं जुइ, छु छु जक विद्याया करामत वं चाहिँ प्रयोग याः जुइ, मला। मोहनी विद्या प्रयोग यात, जम्भन विद्या प्रयोग यात, ल्याः स्वयेगु विद्या प्रयोग यात, ल्वायेगु विद्या फुक्कसित हे क्यन, मला। सारा 64 किसिमया अय् 64 विद्या रे, अय् करामत क्यनाः नं, मला, ल्वायेगु छगू जक बाकी, हला। अय् विद्या, बाजं थायेगु, चिं थायेगु, धिमे थायेगु, निसें बाँसुरी पुइगु, मृदंग थायेगु, सारासित हरेक हरेक स्यनाः ध्यबा बी माल ला, ध्यबा बिल ला, छु यात धइथें धइथें च्वंक याना तयाः नं सुदर्शना महारानीत यय्‌के मफयाच्वं। यय् मयः। मयःगुत छु दु, छु लगे दु? छुं छाय् या जितः यय्‌काः यंकेत स्वल, या छुं बलात्कार यात धकाः धाःसा जि प्राण हत्या यानाः सिनाबी धकाः व नं तयार जुयाच्वं। व नं थौ, मला, व नं कम मजू नि। सुदर्शना महारानी नं कम मजू। छाय्‌धाःसा भगवान बुद्धया श्रीमती जुयाच्वं, मला। उकिं व तयार, अय् तयार जुयाच्वं, मग्याः व। मला, उइत सुनानं थी मखु, उइत नं। थनंलि छन्हुया दिनसं सखी जनपनि सकलें मुनाव पालंपाः लुकुं छिनाव च्वन खनाव सुदर्शनाया मनसं अति उसि धायाव सखीपनिसं धाल, रे रे चाण्डाल पापिष्ट सखीपनि, आम छु धयागु म्हिता च्वनागु? जि नाप ग्याक छपनि नं मग्याः ला? घौचाया पूम्ह जुयाच्वंम्ह नाप नं अथे नं कालपुरुष नाप नं नाना तरहं म्हिता च्वन। धिक्कार धिक्कार छपनिसिगु जन्म, विशेषं मिसा व मिजं नाप भय मदु ला, लज्या चाये म्वाल ला? आम पुरुष नं जुल नं चोरबार जुयाच्वंम्ह गनया हेकाव थाय् मदयाव लुच्चा फकिर जुयाव वःम्ह थुका धकं आम उस थियाव जि क्वथासं वये मदु धकं क्षुद्र वचन तयाव धाल। व न्यनाव विरूप सुवालया मनसं अति आश्चर्य चायाव धाल, भो प्रिय सुदर्शना, छलपोल छाय् तमं चाया? छलपोलयात नं लुकुं छिनाव ब्वना यंके नु। तमं चाया बिज्याये मते धकं ब्वां ब्वां वयाव ल्हात ज्वनाव साल। थ्व बेला सुदर्शनाया मनसं अति उसि धायाव विरूपया ल्हात त्वल फिकया धाल, रे रे चाण्डाल पुरुष चोरबार, छ थन च्वने मते, छ जुलं मान मतिनं पिहां वने जुलसा पिहां हुँ, वने मखु धयागु जुलसा गलपत्त नकाव पितिना छ्वयेका धकं धाःगु वचन न्यनाव मुसु मुसु न्हिलाव धाल, हे रानी, छाय् आमथि न्यंगु खँ ल्हाना बिज्याना? आम थ्व खँ ल्हाना नं जि ग्याइ मखु, जिं नं राजायाके बिन्ति यानाव छन्त विवाह यानाव यंके धकं धाःगु वचन न्यनाव सखी जनपनिसें सकलें हततत न्हिलाव खनाव सुदर्शना नाप मनसं अति उसि धायाव थव क्वथासं तुं दुहां वनाव मनसं भालपु, हा दैव, थनिया दिनसं जिं गथे याये माल? थथे नं थ्वम्ह विरूपं जि स्वामी धकं मांबौनं सिलसा गथे नकु खचित। हनं जि मांबौपनिसें धालसा थ्वया बसासं च्वनाव च्वन खनी। आव अवश्य नं मांबौयापनिसें नं बिन्ति यानाव छन्हु मखु छन्हु दिनसं अनेक छलजाल यानाव संयोग लाकाव वनी धकं मनसं भालपाव सखीपनिसें सुनानं मसीक गुप्त क्वथासं वनाव च्वन वन। सुंक च्वनाव सुलाव च्वन। थ्व बेलसा वीरकुश राजाया मनसं अति हर्षमान यानाव धाल, हा दैव, थनिया दिनसं तिनि जिगु मनोरथ पूर्ण जुल। जिं नं एकान्तनं च्वने दयेमा धकं भालपाव च्वनागु ताकाल दत। आव जि मनसं भालपु थें गुप्त क्वथासं वनाव च्वन धकं हतासं दनावनाव सुदर्शना च्वन थासं वनाव वीरकुश राजानं बिन्ति यात, भो प्रिय सुदर्शना, छु याये? दैवनं बिजोग यानाव तल। जि भाग्य जूसां नं छ नं अभाग्य खः, छु याये? छंगु ख्वाल स्वयेकां अति नं दुःख सियाव देश देशान्तर हिलाव वये धुन। भो प्रिय, आव थनिया दिनसं छ नं हिलाव जिगु ख्वाल भति खुन्हु स्व धकं धाःगु वचन न्यनाव सुदर्शनाया मनसं अति लज्या चायाव शिर क्वछुनाव मनसं उसि धायाव पुनर्वार तव शब्द यानाव हतकल, रे रे चोरबार, छ छाय् थन च्वन वया? अथे नगु वाराणसी थिनियागु राजा जुयाव च्वनानं बिना कारणसं दुःख सियाव देश भ्रमण यानाव लुच्चा जुयाव थन दासी जुयाव च्वन वल। हे महाराज, थनि छलपोल थन च्वने मते, ननानं पिहां वनी। छनं जिके माया तये म्वाल, जिं छन ख्वाल मात्र खन, जि मन ग्याः। थुका थ्वतेया कारणसं छनं जितः ख्वाल क्यने मते, मखुत जिके आशा तयाव च्वने मते। हे महाराज, छनं धालसा अथे नगु काशी देशया चक्रवर्ती जुयाव किंचित मिसा जाति छम्ह नां कारणसं राज्य सुजानतं त्वःताव परचक्रया राज्यसं वयाव दासी जुयाव च्वंपिं मिसात नापं ख्याल यानाव परया जौवनसं लोभ तयाव जूम्ह थुका। थ्व खँया विस्तार मांबौपनिसं सिलसा छन्त छु धाइ हो? लोकं अभिवाद जुइ मखु ला? व महाराज, छलपोलया जन्म धिक्कार, थ्वयात थ्वतेया कारणसं थन च्वने मते। सखीपनिसें सिलसा जितः नाप हेला याइ मखु ला? ननानं पिहां हुँ, ननानं पिहां हुँ। थव राज्यसं च्वनाव प्रजालोकपनि पालन यानाव थव कुलाचार थें अष्टमी व्रत यानाव च्वने हुनि धकं धाःगु सुदर्शनाया वचन न्यनाव वीरकुश राजानं फयाथें फयाथें धीरज यानाव कोमलगु वचन तयाव आज्ञा दय्कल, भो प्रिय, छाय् मुमालिगु खँ ल्हाना च्वना? थनिया दिनसं छन्त मब्वसें जि गन थव देश दुहां वने। छाय्‌नं धालसा छंगु गुण ल्वःमंके मफयाव जिं जोगिया भेष कयाव नाना प्रकारया दुःख सियाव वये धुन, नाना प्रकारया करामत क्यनाव छंगु वसःत सुद्धान्तं हिये धुन। थ्वतेया कारणसं जितः छं त्वःते मते। निम्हं नापं वनाव थव कुलाचार थें अष्टमी व्रत यानाव च्वने नु। बिना स्त्री जन्म मदय्कं गथे व्रत दने? छनं जिं परमेश्वरयाके मन तयाव व्रत दने। आव नं खुन्हु विरूप सुरूप जुइमा धकं परन्तु लिपत खुन्हु सुरूप जुया वइ धकं कामना यानाव धर्मवर्तनी थ्व बेलासं परमेश्वर प्रसन्न जुयाव सुरूप यानाव बी मखु ला धकं व प्रिय थथिया कारणसं ननानं आजुयाके बेला कया वनेनु। छन बानं अथे थथे धालसा जिं बुझे याये। हनं संसार लोकपंसेनं उपहास यातसानं जिं बुझे याये धकं नाना प्रकारं बिन्ति यानाव च्वन खनाव सुदर्शनं धाल, भो महाराज, जिथास अधिकं खनानं च्वने मते। थनिया दिनसं छलपोलसेनं नाना प्रकारं बुझे यातसानं जिं बुझे मजुल। जिगु मनसं मल्वल। जिगु निमित्तं धालसा आशा तये म्वाल। छन्त व्रत याये मालसा 108म्ह राजकन्या विवाह यानाव व्रत यात हुनि। जिथास च्वनाव नाना हातरं हाला च्वने मते धकं धाःगु वचन न्यनाव वीरकुश महाराजया मनसं अति उसि धायाव तव शब्द यानाव आज्ञा दय्कल, हे सुदर्शन, आव छन नाना प्रकारं बुझे यानानं बुझे मजुल। छ बुझे मजुसेंलि आव छन्त पासं चिनाव छन मां बबायाके न्ह्यःने तयाव नाना प्रकारं सास्ती यानाव यने। थ्व बेलास छन मां बबापनिसेनं छु धाइ व स्वये। छन मां बबापनिया पुरुषार्थ स्वये धुन। जुद्ध याये मालसानं जि मग्याक। जिगु पराक्रमसं सकतां छन छु व मखु ला धकं अति भयानक शब्द यानाव सुदर्शनायात त्रास बिल। थ्व बेलास सुदर्शनाया मनसं ग्यानाव ल्यू उत्तर बिल, भो महाराज, छु याये, छलपोल व जि व गन ज्वरी जुइ व विशेषं पुरुष व समान मिसा जातिया गन बुद्धि दइ मखु। बिना नापनं क्रोध यायेगु जुलसा जिं प्राण त्याग यानाव बी धकं ना प्राणान्त यानाव च्वन खनाव वीरकुश राजाया मनसं आन्दोलन यानाव फयाथें फयाहे राग लिसा कयाव मुसु मुसु न्हिलाव धाल, हे सुन्दरी, अम्थे बलात्कारं प्राण त्वःता वनसा जमपासं चिनाव शासन याइ मखा। हनं सदाकालं नरकसं भोग यानाव च्वने माली मखा। भो सुदर्शना, छाय् ममालेगु ख्वलाना च्वना गुमान यानाव च्वन। छन पूर्वजन्मया तपस्याया कारणसं काशी देशया रानी धाय्काव च्वनेगु त्वःताव छाय् दुःख भोग याये त्यना? थथिंनगु सुख भोग त्वःताव जितः धयाथें निम्हं नापं च्वनाव थःगु कुलाचारथें अष्टमी व्रत दनाव निम्हं नापं स्वर्ग वनाव मोक्ष वने वंसा जिं धयागु वचन न्यँ। हे सुदर्शना धकं हालाच्वन बेलस सखी छम्हसेनं विरूप सुवाल गन वन धकं मालाव मालाव वानाव बेलस रानीया क्वथासं च्वनाच्वन खनाव सखीनं मनसं संकेत सियाव लिहां वनाव थ्व बेलस विरूप सुवालया मनसं थुति मनसं भालपु बिना अवसर नं मजीव धकं बलात्कार नं मजीव धकं भालपाव ब्वंम्ह वीरकुशनं चिजक दना वनाव वन। थ्व बेलस थ्वम्ह सखीजन जुलसा रानीया न्ह्यःने धालसा जिपनिसेनं विरूप नापं ख्याल यानाच्वन जुल धकं छलपोल बडा उसि धायाव बिज्यात। थनिया दिनसं धालसा छलपोलपनिसेनया छु यानाव बिज्याना? छलपोलपनिसेया धालसा निम्हं एकान्तनं च्वने ज्यू, जिपनिसेनं धालसा ख्याल नापं याये मज्यू। थथिंनगु जा बानी मजिल। छुया कारणसं खः व निम्हसिया थिथि संकेत जूगु खलसा आवंलि जिमिसेनं ख्याल याये मखुत धकं धाःगु वचन न्यनाव सुदर्शना लज्या चायाव क्वछुनाव झासु काल जक तयाव च्वन खनाव सखीपनिसेनं थःगु गुप्त यानाव मुसं सुंक च्वन। थनंलि विरूप सुवालया सदांया थें मालगु पाक यानाव भोजन याकाव राजा रानी निम्हसिनं खुसि याना तल। थनंलि छन्हुया दिनसं वीरकुश राजानं थःगु देश लुमंकाव मनसं अति आकुल व्याकुल यानाव मनसं भालपु, आव जिं गथे याये? जि मांम्हं करुणामयया भावभक्ति यानाव च्वन ला मच्वन ला? समाचार धालसा छुं नं मदु। आव जिं यायेगु कर्म जक्व सकतां याये धुन। हनं जिके दयाच्वंगु गुण विद्या पराक्रम सकल राजनीतिनं राजापनिसेनं प्रजागणपनिसेनं सकलसेतं थःगु बससं तयाव तये धुन। थ्वम्ह सुदर्शना छम्ह मात्र धाये थें याये मखुनि। बलात्कार नं याये धालसा थ्वम्ह निर्मायाम्ह सुदर्शनानं प्राण त्याग याइगु भय दु। थ्वतेया कारणसं बलात्कार नं याये जी मखुत। आव मेवता उपकार धालसा छुं नं मदत। मांम्हं याना धर्मनं जक जिलसा मसिया धकं भालपाव च्वनाबलय् अपूर्वाहिकनं फकिरया भेष कयाव अमात्यगणपनिसेनं देश देशान्तर हिलाव राजदर्शन च्वनाव इन्द्रकुश महाराजया नापलानाव काशी देशय् समाचार बिन्ति यात। भो महाराज, छलपोलया मनोरथ पूर्ण जुइगु कारणं छलपोलया मांमनं अष्टमी व्रत दना बिज्याकूगुया प्रसाद ज्वना वया काशी बिज्याहुँ धकं बिन्ति यात। थःगु देशया शुभ समाचार बिन्ति यात। थ्व बेलस मांम्ह अलिन्दा रानीनं बियाहःगु प्रसाद क्वलसं पत्र तयाहःगु खनाव मन्त्र पत्र क्वल स्वयाव बेलस थुगु पत्रसं गथे तयाव तल धालसा, हे पुता वीरकुश, जिं यानागु अष्टमी व्रतया अनुभावं ताकालं दुःख सिये म्वालक सुदर्शन नाप संजोग जुयाव विरूप स्वरूप जुयाव वये फयेमा धकं आशीर्वाद बियाव हःगु खनाव वीरकुश राजाया मनसं अति हर्षमान यानाव मांम्हयात दण्डवत यानाव अन अमात्यगणपनिसन मालक आज्ञा दय्काव मान्य यानाव ल्यू उस्र बियाव छ्वत। थ्व बेलस अमात्यगणपनिसया मनसं हर्षमान यानाव तत्कालं काशी देशसं लिहां वनाव वीरकुश महाराजया विस्तार सकतां खँ अलिन्दा महारानीयात लिसल कनाव बिन्ति यात। थ्व बेलस अमात्यगणपनि शुभ समाचार न्यनाव अलिन्दा महारानी प्रमुखं सकल प्रजागणपनिसया नं मनसं हर्षमान यानाव आनन्द चित्त यानाव च्वन। न्या खुसुति आ वीरकुश महाराजा, सुदर्शना महारानी निम्हय्सिगु खँ, गोप्यगु खँ, प्यतं कने ज्यू मखु। थ्व जिगु भाःत धकाः वं उत धाये नं मज्यू। वं जिगु व कलाः धकाः नं धाये मज्यू। कलाः भाःत निम्हय्सिगु गोप्यगु खँ। स्वया, कलाः नं भाःत धकाः धाये मज्यू, भाःतं कलाः धाये मज्यू। धाल कि ला अन ला खुल्ला जुइगु नि, फुक्कं छता खुल्ला। अपाय् च्वं बांमलाः। न्हाय्पं किसिया न्हाय्पं थें, न्हाय् ख्यापः, मिखा ग्वां ग्वां वं, द्वँया थें म्हुतु। आ, थुसे त्वनाः थ्व नसां बांमलाःम्ह, तर ज्ञान, गुण, पराक्रम, सारागु उयो खँ सारास्यां न्यं। थ्व नसां उइके पराक्रम, ज्ञान, गुण दयाच्वंच्वंगु। वं छकः अय्क खँ ल्हात कि ला, अयो वेट दु धाइ मला खँ। अयो खँ धाइ मखु। म्वाःमरुगु खँ ला फिटिकिया धाइ मखु। खः बाहेक मेमरु म्वाःमरु ला खँ गुबलें धाइ मखु। अयोम्ह वीरकुश महाराजा गु ति सकसितं चित्त बुझे जुइगु, सकसितं चित्त बुझे याये फु। अयो खँ ल्हाइम्ह व वीरकुश महाराजा थौं सारासित चित्त बुझे याना तयाः नं व सुदर्शना महारानी छम्हय्सित चित्त बुझे याये मफयाः न्वंम्ह थें च्वंच्वं। जितः आः गय् जक न्वंम्ह थें च्वंच्वं धाःसा, गय् याःसा थुइत चित्त बुझे याये, उकथं याःसा थुइत चित्त बुझे याये फइ, गय् यानाः हेके फइ थुइत। हेकां हेके ज्यू मखु, कलाःयात हेके मफयाः दुःख जुयाच्वंगु दु खला। आः गय् याये वा धकाः न्वंम्ह थें च्वंच्वं। अयो अवस्थाय् अन सखीपिं, गु सुदर्शना महारानीया सखीपिं पासापिंसं छु यानाच्वन व वीर सुवाल छ। झी छकः लुकुं लुकुं छिनाः म्हिते वा ले। झी थन मिसाम्हय्सियां मिजंम्हय्सित, मिजंम्हय्सियां मिसाम्हय्सित लुकुं लुकुं छिनाः छकः म्हिते वा ले छकः। लुकुं छिनाः छकः म्हिते झाल ला झी वा, लुकुं छिनाः म्हिते माल धकाः सकसियां यः का उत खला। उत लुकुं छिनाः म्हिताच्वं। लुकुं छिनाः म्हिताच्वंगुलिं यानाः सुदर्शना महारानीं खने वयाः गय् तंगु जुइ का स्व। हानं मनय् दुने ला थः भाःत धकाः ला दु नि। हला। मनय् दुने ला जिगु भाःत धकाः ला मनय् दु नि। लुकुं छिनाः म्हिते वयाः तं वल। का स्व, का स्व, म्हिताच्वं। अय्‌पिं मिस्त नापं लुकुं छिनाः म्हिताच्वं। थ्व मिस्त नं गज्याःपिं? मिसा व मिजं धकाः हे मस्यू ला, लुकुं लुकुं छिनाः थथे यानाः म्हिताच्वनी। स्व स्व, लज्या मचाःपिं तं वल मखु ला। ब्वःबिल सुदर्शना महारानी। लज्या मचाःपिं छिपिं, विशेष नं मिसा व मिजं नं थथे लुकुं लुकुं छिनाः म्हिताच्वनी हो, हां? छिपिं नं थथे यानाच्वने त्यः ला, छिपिं ला थ्व कालपुरुषयात थियाः आः थौं जिथाय् काचाक्क वासः जिगु न्ह्यःने जिथाय् दुहां तक नं वये मते छिमित। छिपिं दुहां वल धायेवं स्यू का जिं धकाः तं तं चायाः ब्वःबिल इमित। अन ब्वःबिल वीरकुश महाराजं आः सकसितं थःम्हं बसाय् तइतय् दुछिन आः सुदर्शना महारानी जक छाय् धकाः दुरुरुरु ब्वाँय् वनाः छन्त नं लुकुं छिनाबी का, वा वा, छ जक छाय् तंम्हं चायाच्वन, छन्त नं लुकुं छिनाबी का, वा वा धकाः ल्हाः ज्वनाः साः वनेबलय् तंम्हं ल्हाः फुस्के यात। ए कालपुरुष, हला, भाःतयात छुं धाये ज्यू मखु। कालपुरुष धकाः ब्वःबिल। ए कालपुरुष, द छं थी मते छ, लुच्चा चोरबार जुयाः थन वा जिमिथाय् छेँय् वयाः दासी जुयाः थन च्वं वयाच्वनीम्ह। थन थी वये वये मयः द, थी मते, थी मते, म्वाः म्वाः द, थी मते, थी मते। थन लुकुं छिउ ला छु थी हे मते द। थौं ख्वाः स्वये मयः जितः, हुँ थकुन मते का। ल्हाः नं सातु साः मखु दे, आः छकः लुकुं छि का, मेपिन्त लुकुं छि, छन्त लुकुं छि मज्यू ला, छु ला महारानी छन्त। झी निम्हय्सिगु खँ झीसं जक स्यू का, मखु ला। वा वा लुकुं छि वा धकाः धाःबलय् ला तंम्ह ल्हाः फुस्के यानाः गुप्त क्वथाय्, गुप्तगु क्वथाय्, सुनां मस्यूगु क्वथाय् आः छु याये? ह्वार्र ह्वार्र न्हिलाच्वन, महारानीयात लज्या दल। हला? झी मनूतय् दक्वं तःधंगु धायेगु हे लाज खः नि। हला? लाज थें याःगु तःधंगु छुं हे मदु। मनूतय्गु धन धइगु हे लाज। अले मनूतय्सं झीसं यायेमाःगु धर्म धइगु हे लाज खः। लाज हे झीगु धर्म खः। हला? झीसं थ्व पाप, थ्व धर्म धकाः तयातःगु हे व हे झीगु धर्म खः। झीसं मानय् यानाच्वंगु। हला? बिपाकय् लाः वनी मखु यात धाःसा। उकिं झीसं व बिपाकय् लाइ धकाः झीसं लाज चायाः झीसं चाहिँ धर्म यानाच्वनाच्वंगु दु। हला? लाज मन्त धायेवं व न्ह्यागुं याइ, पाप नं याइ, मखुगु नं याइ। हला? उकिं लाज हे धर्म। थ्व शील स्वभाव धइगु हे लाज खः। थ्व झीसं मनय् तयातयेमाः। व वीरकुश महाराजं अथे धयाः व लज्या चाल, लाज चाल हला। अले फुक्कसियां हाय्कल। अले मछासें च्वन, मखु ला। अले गोप्य क्वथाय् वनाः, जिं नं थ्व गुबलय् गोप्य क्वथाय् वनी धकाः च्वनाच्वना। थौं ला गोप्य क्वथाय् वन बा। जितः हे सःतू ला कि छु? याकःचा गोप्य क्वथाय्, सुनां मस्यूगु गुप्तगु क्वथाय् दुहां वनाः अन वनाः थ्व वं स्व का। का जितः हे सःतू जुइ का, का नं जि नं वने का धकाः धयाः तिसकं दुने दुहां वनाः ह्यय्काः वन। ए महारानी सुदर्शना महारानी, छ छाय् अन दुने, अथे धकाः न्वमछिंके माःगु दु। हला, उइत लुकुं छिल धकाः, इमित लुकुं छिल धकाः छं न्वमछिंके माः ला? अमित जिं लुकुं छी मखु धकाः, छन्त मयःसा जिं छाय् इमित लुकुं छिया सना जुइ? छं यःयः थें जक याये नि जिं। छंगु हे लागि ला जि थन थ्यंक धुकुसिया वइगु खः नि। छाय् धन्दा कयागु छं? झी निम्हं नापं थःगु देशय् लिहां वनाः अष्टमी व्रत दनाः आनन्द सुखं झी आनन्द राज्य चले यानाच्वने का। नु, झीगु देशय् लिहां वने नु। छन्थाय् देशय् जि वये मखुत। छ जितः यये मयः, छंगु ख्वाः स्वये हे मयः जितः। छंगु ख्वाः खंके ग्याः जि मन त्रास चाइ। हुँ ला। पहिले पहिले ला त्रास चायाः बेहोस हे जुइ। हुँ ला। त्रास चाल कि ला ग्यानाः मिखाय् तिसिनाः बेहोस जुयाच्वनी। आः थौं लिक्क वयाः च्वं वय्सां ग्यात ग्यानाच्वन। मनय् दुने छाय् धाःसा माया बिस्तारं चायावल। अय्जुयाः वये मते छ। जिथाय् वये मते। छ वल कि ला जितः ग्याः जि मन। जि त्रास चाः। छ वइगु मयः जितः। छ नाप जि ह्वाना नये मयः। जि न्ह्याये माः का हुँ। छ गन वने माः। छं यःसा 100 व च्याम्ह मिसा ब्याहा यानाः छं थःगु कुलाचार थें अष्टमी व्रत दनाः च्वंगुलिं छ छाय् छं? आः छ बाहेक नं मेपिं दत, 100 व च्याम्ह दःसां नं मयः। छ हे माःम्ह जितः। छंगु गुण ज्ञान लुमंकाः ला, छंगु गुण ल्वःमंके मफयाः ला, जि थन गय् गय् देश देशं हिला चाःहिलाः थन वयाः छंगु वसः सुद्धान्तं जिं हीधुन स्व। गुलि दुःख सियाः वये धुन जि। छंगु हे लागि वइगु मखु ला? आः छं धाःसा आमथे धाइतिनि, मिले जू ला जितः? का, नु। झी निम्हं नापं वने नु, झीगु कुलाचार थें अष्टमी व्रत दनाः आनन्द सुखं च्वने नु। आमथे हालाच्वने मते, यक्व गुमान यानाच्वने मते छं धकाः धयाः उइत गुमान याये धकाः हालाच्वन। स्व, छं आमथे धाइच्वन धायेवं बांलाइ मखु, जि ला वन, जि ला त्वःते मखु, जि ला दये मयः धाःसिं। अले भचा आः ला ह्यय्काः नं वइल बा, थुइत छ ख्याये माली का। छं जिगु पराक्रम सि हे स्यू, जि गज्याःम्ह धकाः सि हे स्यू। आः छन्त पासं चिनाः, खिपतं चिनाः यंकाः छं बाया मांया न्ह्यःने तयाः छन्त चिनाः सास्ती यानाः छन्त ब्वना यंके का जिं। मखु, ल्वाये माल धकाः धयाः छिमि बानं मांनं थःगु शक्ति प्रयोग यानाः क्यन धकाः स्वल धाःसा छं सि हे स्यू, जि गुलि शक्ति दुम्ह, जि गज्याःम्ह धकाः छं सि हे स्यू। छिमि बानं मांनं ला जितः फइ मखु, थ्व देशय् च्वंसां जितः ला फइ मखु। अकिं जिं आः छन्त सास्ती यानाः यंके आः छन्त। छ धारा खँ मन्यंम्ह बर, छन्त जिं मयंकुसें त्वःति ला? छं मां बाः, थन च्वंपिं प्रजापिं सारा दबू जिगु बसासय् च्वने धुंकल। आः छन्त बलात्कारं यंकेगु का छन्त। का, जिं चिनाः यंके, छं छु धाइ स्वये का जिं का धकाः धायेवं ला हानं अन छं बलात्कारं याइ थें धकाः धाइ। आः जि ला बुद्धि मरु, जि मिसा, जि बुद्धि मरुम्ह अनारीम्ह, जिं छुं नं मस्यू। तर छं बलात्कारं यंकाः जिमि बाःनापं ल्वापु याये, अले जुद्ध याये धकाः अय् खँ ल्हात धाःसा जि प्राण त्याग यानाः सिनाबी, अले गय् यायेमाः या। जि सिनाबी, आः छं यंके धकाः धाःसा नि का, आः छु याये का? जि सिनाबी किल धकाः प्राणान्त यानाक्यन। छु धाये फु, हानं मिसा नं खः, हला, तं लायेवं प्याताक यानाबी लायेवं छु याये? मनय् हानं तिसकं मनमन राग लिसा काल नि। पहिला तसकं हक च्वंम्हस्या राग लिसा मुसु मुसु। छन्त ख्याः याना धयागु का, उलि नं छ तं चायेमाल स्व। धकाः धयाः हानं यय्‌कल। तं चाये म्वाः खन्त। झीसं यय्‌काः गय् जुल, अय्‌नं धयाः यंके का, छाय् छं हालाच्वनीगु धकाः निम्हय्‌सिनं क्वार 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 हालाच्वं। व सखीपिं, पासापिं, हला, इमिसं मां जुयाच्वन। गन वनाच्वन जुइ आः थ्व वीरपुरुष? फकिर नं मरु, मखु ला? व फकिर नं मरु, सुदर्शन महाराज नं मरु। आः गन वनाच्वन जुइ धकाः उखें थुखें मां जुयाच्वन। थुपिं निम्ह गन वनाच्वन? गुप्त कोठाय् च्वनाः क्वार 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 हालाच्वंगु ताल। यमया थुपिं गुप्त कोठाय् च्वनाः क्वार क्वार हालाच्वंगु। निम्हय्‌सिनं खँ धकाः जुयाच्वंगु ले सा धकाः धयाः सीकाः पिहां वसें आः ला मजिल बा, हानं मनूत वये सुरु जुल धकाः धयाः वीरकुश राजा तिसकं पिहां वल। हला। अले व फकिर पिहां वःगु खनाः सखीपिं नं सकलें वन। सुदर्शन महाराज ला सुंक ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वन हला। वया छु याःसा जि गु याःसा। वइ नं व थःगु गु खः जिद्दी जुयाः, गुमानी जुयाः थुखे च्वनाच्वन। वीरकुश राजां नं गय् यानाः यय्‌कूसा जि, छु यानाः ज्यूसा जि धकाः वइ नं उखे च्वनाच्वन। अले वइत यय्‌काच्वन। न्हाचः धाःसा जिमिसं थी नं मज्यू धाइगु, आः धाःसा निम्ह च्वनाः नापं च्वनाः ख्यानाच्वने ज्यू का मखु ला। ए, जि मसिल का। अय्‌सा छिपिं निम्हय्‌सिगु अय् संकेत जुयाच्वंगु धइगु जूसा, आः जिमिसं चाहिँ थी वने नं मखु, वइ नाप ख्याः नं याये मखुत धकाः धयाः महारानीत ख्वयाच्वंम्हय्‌सित यय्‌कल। म्वाःल महारानी, धन्दा काये म्वाः, जिमिसं थी मखुत, म्वाःल म्वाःल, झन हे ल्वहंसे स्वन ला, आः धाये ज्यू नं मखु, छुं नं मखु ला। वीरकुश राजां नं आः छु याये का, जिं याना यानागु जत्न जिं फुक्क याये धुन। जिके दुगु गुण, ज्ञान, करामत, चतुर्हस्ती विद्या सारा जिं प्रयोग याये धुन। थुइत जिं यय्‌कां यय्‌कू। आः छु याःसा जि, हे भगवान करुणामय, जि मानं यानाच्वंगु दु ला, धर्म यानाच्वंगु दु ला मदु ला, अष्टमी व्रत दनाच्वनाच्वंगु दु ला मदु ला। आः व हे करुणामयनं आशीर्वाद ब्यूसा जक हे जि जुल का। नसा जि ख्वाः मवल का ला, करुणामययागु आशीर्वादं जक याये फइ। मेगुलिं थुइत छुं हे याये फइ मखुत। भगवान करुणामय, आः छपिसं लँ तयाबिज्याहुँ। करुणामय छपिसं गय् यानाः जिल, आः थुइत छेँय् ब्वना यंकेगु लँ छपिसं तयाबिज्याहुँ परमेश्वर। जिं यायेगु छुं हे याये उपाय मन्त धकाः धयाः थःगु छेँयागु खँ लुमंकाः सुंक च्वनाच्वंगु अय् अवस्थाय् पिने वनाः आनन्द च्वनाः नकेत्वने याल। आः नकेत्वने धकाः आः छु याये, आः जिं नकेत्वने नं याये नं, आः गय् याःसा जि धकाः भचा सिरियस जुल। अय् अवस्थाय् अमात्यपिं निम्ह भेष त्वःताः, इमिसं नं थःगु भेष त्वःताः सुरु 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 वयाः, हे वीरपुरुष महाराज, कयाबिज्याहुँ। अलिन्द महारानीनं हःगु बियागु पत्र, अलिन्द महारानीनं बियागु करुणामययागु प्रसाद कयाबिज्याहुँ धकाः धयाः ब्यूगु ला मनय् याउँसे बा, मांनं बियाल जितः, मांनं लुमंकाः जितः करुणामययागु प्रसाद सुहासिनं बियाल जितः। रक्षा यानाबिज्याहुँ। गु वं मतिइ तयाः लुमंकाच्वं, वइत अन करुणामययागु प्रसाद थ्यं। आः गुलि अन साइत लानाच्वंगु जुल हला। वं करुणामययात लुमंकाच्वं, करुणामययागु प्रसाद नं अन थ्यं। करुणामययागु सुहासिनं तयाः अनं तुं नमस्कार यानाः अन दण्डवत यात। अन हे करुणामययात दण्डवत यात, अन हे मांयात नं लुमंकल, मांनं जितः माया यानाः बिया छ्वयाहल। जि मांनं धर्म ला यानाच्वंगु दु खनी, किजापिसं अष्टमी व्रत ला दनाः दक्व ज्या यानाच्वंगु दु खनी धकाः अन हे शुभ समाचार दक्व हे न्यंकल। उखे काशी देशय् आनन्द दक्व ठीक जुयाच्वंगु दु धकाः थुकिया खँ नं कन। थुके नं दक्व ठीक जुयाच्वंगु दु, सारासित जिं ब्वसाः तया तया धुन। दक्वसितं मां, हला, ससः मां, ससः अबु, अन च्वंपिं मन्त्री, काजी, भारदार, प्रजा, लोकपिं, ज्या याइपिं सारासित तया धुन। आः थ्व हे छम्ह बाकि दनि, महारानी छम्हय्‌सित ह्यय्‌काः यंके बाकि दनि, व हे छम्हय्‌सित ह्यय्‌काः हये नां सिधल का। जि ब्वना हये, जि तुरुन्त आः लिहां वये समय जुइ धुंकल, धन्दा काये म्वाः धकाः अय् शुभ समाचार बियाः अन लिछ्वल। मन आनन्द यानाः सुंक च्वन। थनंलि ग्वःम्ह वीरकुश राजाया मनसं अति हर्षमान यानाः च्वंच्वं छन्हुया दिनसं गथे जुल धालसा द्रुमति नाम राजानं न्हय्‌सम्ह राजापनि थः बसासं तयाव सुदर्शना रानीयात हरण याये धकं थिति समाचार यानाव धाल, भो राज, गणपनि ग्वःम्ह वीरकुश राजाया कलात सुदर्शना राजा विरूपया कारणसं बिजोग जुयाव थव छेँय् वयाव च्वन। थ्वम्ह सुदर्शना जुइ गथिंम्ह धालसा रूप जौवनं संयुक्त जुयाच्वंम्ह अतिनं सुन्दरी थथिंम्ह सुदर्शना बिजोग जुयाव वीरकुश महाराजा ज्वगिया भेष कयाव पिहां बिज्यात धकं धाःगु न्यनाव आव थथिंगु अवसरसं झीसेनं सुदर्शना हरण याये नु धकं साहुति समाधार यानाव थव थव मन्त्रीपनि सल्ताव धाल, भो मन्त्री, आः छपनि नं जुलसां नं मर्दक राजाया थास वनाव दूतया विस्तार यायेत वनेमाल धकं आज्ञा दयकू न्यनाव मन्त्री नं जुलसां दूत ब्राह्मणपनि सल्ताव धाल, भो ब्राह्मणपनि, राजाया आज्ञा थें छपनि कन्यकुब्ज नगरसं वनाव थुगु पत्र बियाव विस्तार सकतां धयाव थुगु पत्र नं राजायात बियाव धकं धाःगु वचन न्यनाव दूत ब्राह्मणपनिसें मन्त्रीया वचन थें नं थुगु पत्र ज्वनाव कन्यकुब्ज नगरसं थ्यंकाव राजायाके बिन्ति यात, भो महाराज, जिपनिसें नं छता बिन्ति याये धकं वया। गथे धालसा जिमि देशया राजा नं जुलसां नं आज्ञा दय्काः हल छलपोल जुया पुत्री सुदर्शनाया जौवन छाय् बिना कारणसं फुके त्यनाः जिमि राजकुमारयात विवाह यानाव ब्यु धकं बिन्ति यायेत वया। दया प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं धाःगु वचन न्यनाव श्री मर्दक राजाया मनसं भालपाव धाल, भो दूतजनपनि, छपनिसें नं छु खँ ल्हात वया? छमिसें नं गथे मसिया? ग्वम्ह वीरकुश राजायात बिसे तयाम्ह सुदर्शना गथे फ्वना वया? राजापनिसें नं गथे फ्वंकल हल अथवा उन्मत्त जक जुल ला धकं आज्ञा दयकू न्यनाव दूतजनपनिसें नं पुनर्वार बिन्ति यात, भो महाराज, छलपोलसें नं न्यसे बिज्याहुने। गथे धालसा ग्वम्ह सुदर्शना रानी जुलसां नं वीरकुश राजाया रूप खनाव बिजोग जुयाव थःछेँ लिहां वयाव च्वन धकं धाःगु न्यना वया धकं थुका बिन्ति यायेत वया। हनं वीरकुश राजानं सुदर्शनाया विरहनं थःगु राज्य समेतं त्वःताव इन्द्रकुश राजकुमारयात रजाइँ बियाव थःम्हं देश त्याग यानाव फकिरया रूप जुयाव वन धकं धाःगु समाचार न्यनाव जिपनि सछ्वयाव हल। भो महाराज, थ्वतेया कारणसं ग्वम्ह सुदर्शनाया जौवन व्यर्थ याये मते। जिमिगु प्रश्न दया कृपा तयाव ननानं उत्तर बिसे बिज्यायेमाल धकं बिन्ति यानाच्वन। थ्वते बिन्ति न्यनाव च्वखनाव श्री मर्दक राजानं अति क्रोध यानाव थ्व भो दूतिका जनपनिसेया मुमालि हाला च्वने मते। जिमि पुत्री सुदर्शनाया जौवन छाय् व्यर्थ जुइ व ग्वम्ह चक्रवर्तीयाके बिया तयाम्ह म्ह्याय्मचा थनिया दिनसं निन्हु प्यन्हु थःछेँ वयाच्वन। गथे जौवन व्यर्थ जुइ व विशेषनं निथासं कन्यादान बीगु जिमि कुलाचारय् मखु मदु। आः व छु खँ ल्हाना वया धाःगु न्यनाव दूतिका जनपनिसें जुलसां निराशा जुयाव लिहां वन। थनंलि दूतका जनपनिसें थव देशं थ्यंकाः राजा राजापनिसें लिसल कनाव बिन्ति यात। थ्व बेलस दूतिका जनपनिसें धाःगु लिसल वचन न्यनाव मेव राजापनि सकस्यां निराशा जुयाव सुंक च्वन। थनंलि दुर्मति राजा छम्हसें बलं सुदर्शना हरण याये वाञ्छा यानाव मेमेव राजापनि सकलें ग्वाहालि फ्वनाव 700म्ह राजाया छगुलि मत यानाव थीथी दार्क यानाव देव जुयाव चतुरंग बल सैन्य सिपाइँ मुंकाव संग्राम याये धकं मनसं भालपाव कन्यकुब्ज नगर स्वयाव गमन यानाव वल। थ्व बेलस कन्यकुब्ज नगरया समीपसं थ्यंकाव वयाव मारा बलं सकलें वयाव च्वन। थ्व बेलस दूतिका जनपनिसें सल्ताव पत्र च्वयाव दूतपनिसें छ्वयाव हल। थ्व बेलस दूतपनिसें थव राजाया आज्ञा न्यनाव दूतपनिसें तत्कालं वनाव श्री मर्दक राजाया थास वनाव राजायानं बिहःगु न्ह्यःने तयाव बिल। थ्व बेलस राजानं आज्ञा दयकूगु न्यनाव सकतां बिन्ति यात, भो महाराज, थनिया दिनसं जिमि महाराजा दुर्मतिनं हुकुम जुल। जिपनि वयाव छलपोलया पुत्री सुदर्शना फ्वन हयानं बिये मखु धकाः आज्ञा जुल। आमथे जुलसा छलपोल नापं जुद्ध यानाव बलात्कारनं यने। थ्वते कारणसं मनोमाननं त्वःता बिलसा त्वःता ब्यु, मखु धयागु जुलसा राजा त्वःता हुने। आमथे याये मखु धयागु जुलसा वनान्तरसं बिस्युं वनाच्वने हुने। अथे याये मखु धयागु जुलसा सैन्य सिपाइँ ज्वनाव जुद्ध यायेत वा धकं धाःगु न्यनाव धयावल धकं पत्र क्यनाव बिन्ति याःगु भाखा न्यनाव श्री मर्दक राजाया मनसं अति अभिमान चायाव मनसं अति त्रास जुयाव थव पुत्री खनाव अति क्रोध जुयाव पत्र सकलें ज्वनाव हतासनं अन्तःपुरसं वनाव सुदर्शनायात थःगु पत्र ब्वंक क्यन। थ्व बेलस राजाया मनसं अति उसि धायाव थव पुत्रीया ख्वाल स्वयाव धाल, रे रे चाण्डाल सुदर्शना, छंगु निमित्तिनं जिपनिस्त थथिंगु अवस्था जुल। आव थनिया दिनसं छु उपाय यायेमाल भो सुदर्शना? जिं जा उपाय छुं नं मखना, छता मात्र दनि। गथे धालसा छ छम्हया कारणसं थथे यायेत वल। आव 700म्ह राजापनि मुनाव छन्त हरण याये धकं वयाच्वन। आव दतं छ छम्ह वयात नि बिये ला, वयात नि बी ला? आव छं शरीरया पिलि प्यफ्वः थयाव म्हतिं छकू छकू इनाव बी मायव बियाव छ्वये। भो पापिष्ट, छनया कारणगु कर्मं नं थथे याये माल, थ्व पत्र यादिपुत्र बियाव छ्व। छ्वये त्यनासा छ्व धकं धायाव सुदर्शनाया मनसं अति अभिमान चायाव बौयागु ख्वाल स्वयाः बिन्ति यात। भो पिता महाराज, छु याये थनिया दिनसं जिगु निम्हय्सिनं छलपोलयात अधिकं दुःख बिये धुन खः। छलपोलं गथे आज्ञा जुल, जिं त तयार याये त्यना। छलपोलया ल्हातिं प्राण त्याग याये दःसा जिं जन्म कयागु साफल्य जुल। छाय्‌नं धाःसा ग्वम्हसिनं दय्‌कल, वम्हसिनं तुं वंचकल। थःम्हं अभिमान यानाव वने दत। मनसं धन्य धन्य जि भाग्य धकं च्वनाव दैवं जितः लँ तयाव बिल धकं गथे धालसा जि स्वामी विरूपया कारणसं प्राण त्याग याये त्यना च्वनाम्ह जि खः। आव जिं थःम्हं आत्महत्या याये म्वालक। छलपोलसिनं वंचका बिलसा तःभाग्य जुल। हे महाराज, आव जिं छलपोलसिनं धाःगु थें याये निश्चय जुल। परन्तु मांम्ह छम्हस्याके बेला कया वये। थथेनं छलपोलया मनसं शंका यानाव बिज्याये मते धकं धायाव दनावनाव मांम्हया थासय् वनाव मांम्हया चरणकमलसं भ्वपुयाव ल्हातः ज्वजलपा बिन्ति यात, भो माता, छलपोलयाके बेला फ्वन वया, छाय्‌नं धालसा जि बबानं मोक्ष गति बियाव छ्वये धकं आज्ञा दय्‌कल। गथे धालसा जिगु कारणसं बबाया राज्य फुतके मज्यू। आव छलपोलसिनं जिगु माया काये मते, हानं शोक सन्तापनं यानाव जुइ मते, छाय्‌नं धालसा जि बाबानं जुल। जिगु शरीर पिलिपय् प्वथयाव न्हय्‌सम्ह राजापनिस्त कन्यादान बियाव छ्वये। थ्व बेलस छलपोलं तःत कष्ट यानाव बिज्याये मते, केवल जिगु उपरसं करुणा तयाव दु मदु स्वयाव जिं बिन्ति याना तया थें गथे धालसा जिगु ला ग्वथलाव किनाव च्वंगु हि क्वचा समेतं कयाव झी सभामन झिझी भनाखासं दथुसं थुनाव छ्वया द्यःने कर्णवीर धायागु स्वांमा पिनाव ब्यु। थुगु स्वांमासं ह्वयावःगु स्वांदुलं श्री सूर्ययात न्हिथं न्हिथं छाया बिसे बिज्याये माल धकं थुलि जिगु बिन्ति न्यनाव ल्वःमंकाव बिज्याये मते। छलपोलया दया कृपानं जि मोक्ष गति लाइगु जुल। लुइके धुन धकं छु याये भो माता, जि छम्हस्याया कारणसं जि बबाया राज्य विनाश कारणं छाय् फुतके। हे माता, आव थनिया दिनसं जि बबाया मनोरथ पूर्ण यानात वने, जितः बेला बिसे बिज्याये माल धकं बिन्ति यात। थ्व बेलस मांम्हया मननं च्वनाव म्ह्याय्‌चाया वचन न्यनाव स्वेच्छा रानीया मनसं अतिनं विरह जुयाव न्हाय्‌पसं न्यने मफयाव तःसदं झासु काल तयाव धाल, हा दैव, थनिया दिनसं गथे जुइन? विपरीत खँ न्यने माल, छु याये, छु हेतु जुल धकं मनसं त्रास चायाव मूर्छा जुयावन। थ्व बेलस सुदर्शना रानीनं वयाः थ्वयाः मसियाव मांम्हयात घस्स पुनाव धीरज बोध बियाव धाल, हे माता, हे जननी, आसे आसे, आसे, हताश चासे बिज्याये मते, धीरज यानाव बिज्याहुनि धकं मां भलसा बियाव बिन्ति यात। थ्वते सुदर्शना बिन्ति न्यनाव मांम्हया मनसं अति विरहनं तुं जुयाव सुदर्शना नापं सुदर्शनाया रूप स्वभाव गुण इत्यादि ल्वःमंके मफयाव केरामा तःपसं ग्वल तुल थें ग्वल ग्वल तुलाव भूमिसं कपालसं दाय्‌काव थव नुगलं थमनं दायाव भगवानया नामं तुं कयाव नाना प्रकारं विलाप यानाव च्वन। थ्व बेलस सुदर्शनानं मांम्हयात बोध याये मफयाव वयाः थ्वयाः मसियाव मनसं भालप, आव जि गथे याये माल? थथें त्वःता वने धालसा जिगु विरहनं प्राण त्याग याइ फु। थव न्हापा सी धात्थें नं मांम्हया हत्या नि न्हापालाक स्वये मालीगु जुल। आव जि गथे याये माल धकं नाना प्रकारं धन्दा कयाव मनसं भालप, आ दैव, थनिया दिनसं गथे नौ खचित जुल। आव छु याये, दैवनं याना हःथें जुइ। आव थथे च्वनानं मजिल, थ्वया उपकार जिं सी धुन धकाः खचित मात्र जुल। अथेनं छु याये, थनिं थथे संकट जुसेंलि थ्वम्ह विरूपया स्वामी नापं गुमान याना च्वनानं मजिल धकं भालपाव मांम्हया थासं त्वःताव दनावनाव वम्ह विरूप स्वामी ला नापलाये धकं सबिनं मालाव जुल। थ्व बेलस छगुलि क्वथासं एकान्तनं द्यनाव सुख आनन्दनं न्ह्यल वय्‌का च्वन खनाव सुदर्शनानं रानीनं जुलसां क्वथासं दुहां वनाव वीरकुश राजाया तुति कयाव थव मुलय्‌सं तयाव तुति दाय्‌काव च्वन। आः लुमंका च्वन, हे करुणामय, लँ तयाब्यु जितः, न्ह्यागुसां ह्यय्‌का यंके माल जि थ्व सुदर्शनायात। आः गय् यानाः जिल छकसं मिलय् यानाब्यु धकाः अथे मतिइ तयाच्वंच्वं, हँ? अले मतिइ तयाच्वं उके दुर्मति धाः, हला, बांलाःगु मतिइत सुमति, हला, भिंगु मति, बांमलाःगु मतिइत दुर्मति, हला। अयो दुर्मति, मभिंगु विचार याइपिं, मभिंगु मति उइचिनि, अयो म दुर्मति धकाः नां जुयाच्वंम्ह व जुजु। वया मतिइ छु वनाच्वन? स्व, अपाय् स्व बांलाःम्ह, हला, तसकं बांलाःम्ह, अप्सरा थें बांलाःम्ह व सुदर्शना महारानी। वया जोबन छाय् सितिकं छ्वये? वया जोबन सितिकं छ्वये सत्ता जिमिसं ब्याहा याये सु नि। गुम्ह वीरकुश महाराजा फकिर जुयाः पिहां न्वल, उइत मयः धयाः। आः म्वाःसां मयःसां उइत छाय् छेँय् तयेके? जिं वनाः ब्याहा यानाः कायेके उइत। वये धाःसा वल, मवःसा हरण याये। जबरजस्ती यानाः नं, संग्राम यानाः, जुद्ध यानाः नं, त्याकाः नं जिं ब्याहा याये। आः जि याकःचां फइ मखु, न्हय्म्ह साथ काये माली का धकाः मेपिं न्हय्म्ह जुजुपिं साथ कयाः अन पत्र छ्वयाः बियल। का, छपिनि म्ह्याय् छाय् छेँय् अथें तयातयागु, छाय् जोबन सितिं छ्वयागु धकाः अथे च्वयाः पत्र छ्वयाः बीकाल। अले पत्र ज्वनाः दुर्मति राजाया पत्र ज्वनाः मर्दक राजायात बिल। मर्दक राजां अय्क ब्वना स्वल। ए, थ्व ला जिमि म्ह्याय्, थन वीरकुश महाराजा, चक्रवर्ती महाराजायात बियातःम्ह म्ह्याय्, गन छिमित बीगु धकाः। व ला थःछेँ धकाः वयाच्वंगु ले। व निन्हु प्यन्हु थःछेँ आनन्द सुखं च्वने धकाः थःछेँ वयाच्वंगु म्ह्याय्‌यात हानं मेगु ब्याहा यानाः कन्यादान बी धकाः धाः। गन कन्यादान बी? जिमि ला अथे कन्यादान बीगु चलन मदु। विशेषतः नं थःछेँ वयाच्वंम्ह जिमि व चक्रवर्ती वीरकुश महाराजयात कन्यादान बियातःम्ह छथाय् बाहेक निथाय् चल बी मदु, चलन नं मदु जि। अय् धकाः धाये मते। मखु, वीरकुश महाराजा बांमलाःगुलिं छपिनि म्ह्याय् थःछेँ वयाच्वंगु। अले वीरकुश महाराजा सुदर्शना महारानी वंगुलिं विरह जुयाः फकिर जुयाः पिहां न्हुल धाल। छपिसं छाय् अय् बिचाः यानागु? बिया बिज्याहुँ ला, जि अथे निथाय् बीगु चलन मदु। जि निथाय् बीगु चलन मदु। अले अथे धाये मते हुँ, जि बी फइ मखु धकाः धया। व दूतपिं छ्वयापिन्त दूतयात बांलाक बुझे यानाः छ्वयल। अले दूतपिन्सं नं वया खँ दुर्मति राजायात कन, मेमेपिं न्हय्म्ह राजापिन्सं नं खः नि सा, आः छाय् अथे झीसं धयाच्वने, म्वाःल का, म्वाःल धकाः सुंक च्वन। व दुर्मतिया ला मनय् मनय् वया सुदर्शनाया जोबन, वया सुदर्शना बांलाःगु खनाः वया जोबनय् ल्वःवनाः मखु, आः जि संग्राम हे याये, जि ल्वाये वने। छिपिन्सं जितः साथ बीमाः, झी जुल न्हय्म्ह छप्पँ जुइमाः, झी छप्पँ जुयाः झी संग्राम याये धकाः न्हय्म्ह छप्पँ जुयाः पत्र च्वयाः जिपिं न्हय्म्ह छप्पँ जुयाः छनापं संग्राम याये धकाः वयाच्वनागु दु। छं म्ह्याय् मान मस्तिं त्वःता ब्यूसा त्वःता ब्यु, बी मखु धयाः जूसा जिपिं नाप संग्राम याये मखु, अथे धयाः जूसा दूर भुवनय् थ्यंक जंगलय् वनाच्वंगु छ। आः छं देश सुधां जिमिसं त्याका कायेगु जुल, जिपिं वये धुन का, न्हय्म्ह छप्पँ जुयाः ल्वाये धुन, आः छं छु बिचाः दु धकाः पत्र च्वयाः बिल। अले व पत्र ज्वनाः दूतं नं धाल, जिमि महाराजा सुद्धान्तं मेपिं न्हय्म्ह राजापिं नं वयाः जिपिं छप्पँ जुयाः वये धुन, आः संग्राम यायेगु जूसा या, या मान मस्तिं त्वःता ब्यूसा त्वःता ब्यु धकाः धायेवं ला, आः वयात म्वाःमछि वल। आः धाःसा मखुत जुल, आः संग्राम याये माल अवस्था हे जुल। हला, संग्राम याये माःगु हे अवस्था जुल, संग्राम याये माःगु अवस्था जूगुलिं यानाः छु याःसा जुइ, गु याःसा जुइ, थुकिया उपाय छुं हे मदु। आः थ्व हे पत्र ज्वनाः वयात क्यने माली का म्ह्याय्‌यात। म्ह्याय् खनाः भचा तं वल नि। हला, थःछेँय् च्वनाः गुलि तक सुखं च्वनाः च्वनाः न्ह्यागु याःसां ज्यू मखु, न्ह्याथे ह्यय्‌कूसां ज्यू मखु, गय् गय् बांबांलाःगु बीके धुंकल, गय् गय् याये धुंकल, अय्‌नं वास्ता मयासें धाःधाः खँ मनसे। मर्दक राजाया खँ मनसे। हला, अय् बांबांलाःगु सुकुन्दा, देवा, अय् क्वतः, अनेक तरह मणिमाला, रथ, गय् गय् चिजत बी हल। हला, म्ह्याय्‌यात धकाः। सप्तभूषण, क्षीरमाला, सारा बियाः। अले गय् गय् स्वांत, ओहो, जि म्ह्याय् छेँय् च्वंगु च्वंम्ह, छाय् थ्व न्ह्याबलें म्वाःमछिंकाः च्वनीम्ह धकाः न्ह्याक्व बियाः ह्यय्‌कूसां मच्वंच्वंम्ह। आः थ्व व छेँय् वयाः नं थ्व समस्या वल। आः उइत क्यनाः उइत ब्वःबी धकाः व क्यनाः ब्वःबियाच्वन। आः छु याये माल, या आः छं। वल मखु ला आः समस्या छं, स्व आः। न्हय्म्ह जुजुपिं वयाः संग्राम याये धकाः वल। आः सुइत जिं ब्यू, वइत ब्यूसा, व तं चाहिँ, वइत ब्यूसा, व तं चाहिँ। आः छन्त न्हय्पु टुक्रायां पिलि प्यपु तयाः न्हय्म्हय्सित छगू छगू टुक्रा कन्यादान बियाछ्वये उपाय थ्व हे जक दनि का। छन्त कौं। छं अय् यायेमाः धकाः बाउम्हय्सिनं छु अथे ब्वःब्यू हो, द आमथे धाःगु द ठीक जुल का पिता, बा, द आमथे धयाबिज्याःगु ठीक जुल। जिं नं जिमि भाःत बांमलाःगुलिं हे, मला, जि तमं थःछेँय् वयाच्वनागु खः। तमं जि थःछेँय् वयाच्वनागु खः। बांमलाःगुलिं जि तमं थःछेँय् वयाच्वनागु खः। भाःतं द थन ह्यय्‌काः यंके थथे या धकाः धयाच्वंगु। आः थौं पिलिपिया प्वः तयाः न्हय्म्हेसित न्हय्कू टुक्रा बी धाल। आः जि प्राणान्त यानाः जि थःथः मदुगु सिनावने धकाः जि तयार जुयाच्वनागु। आः छःपिसं धयाबिज्याःगु द मनय् ल्वल। पिलिपिया प्वः तयाः जितः बिल धाःसा सुनां जन्म यात, वं तुं जितः पिलिपिया प्वः तयाः प्राण बिया छ्वइगु जुल। जितः आनन्द जुल, थ्व जिगु मनय् ल्वल। जि उकिया लागि जि तयार दु का। आः जि मां ह्यय्का वय्का निभाः थ्व चाहिँ जि तयार जुइ धुन। छःपिसं यानाबिज्याहुँ थ्व ज्या। जि मांयात छकः ह्यय्का वय्का धकाः स्वेच्छा रानीयात मांम्हेसित ह्यय्केत वन। मांम्हेसित धाः वन, पत्र ज्वनाः दुरुरु ब्वाँय् वनाः मांम्हेसित धाः वन। हला, मां, जितः बाःनं पिलिपिया प्वः हयाः न्हय्कू टुक्रा यानाः न्हय्म्ह जुजुपिं संग्राम यायेत वइच्वंगु दु। इमित छकू छकू टुक्रा बी धकाः धाल। उकिं जि छःपिंके बिदा काः वयागु। आः थथे याइ नं, जि छःपिन्थाय् छकः वनाः धयाः जि बिदा कयाः वया धकाः जक धाः वयागु धाः वला, वला। अय् खँ न्यने फइ ला मांपिसं? मला, न्हय्त न्हय्कू टुक्रा यानाः बिया छ्वये धाः। उयो ज्ञान म्हसी वःबलय् ला न्वमचिना ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, ख्वल। म्वाल मां, ख्वये मते, वये मते। आः उलि जितः यात नं ख्वये माल छं। छःपिसं जितः अय् बिचाः यानाच्वने म्वाः। छ जितः छुं हे याये म्वाः। जि मुक्ति वनेगु छगू ज्या यानाब्यु छं। मुक्ति वनेगु ज्या कर्णवीर धकाः स्वां झीगु थन भनाखालय् पिया तयाबिज्याहुँ। जिगु व ला, हि, ख्वप, तन्त्र व दक्व मुनाः उके तयाः दुथनाः व कर्णवीर स्वां तयाब्यु। अले न्हिं निपः निपः स्वर्ग, हला, स्वर्गय् थानाबिज्याहुँ। उलि यात कि जि मुक्ति वन का। उलि छःपिसं थुलि दुःख छःपिसं यानाबिज्याहुँ नि धकाः अथे धायेवं ला झन न्वमचिना भारां केरमा ग्वातुर थें भारां ग्वाल, ए पुता छं अथे धाये मते स्व धकाः धयाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वये साल। का बा, आः मुक्ति जुइ का। जि नं अथे, हला, जि नं प्राण त्याग याये मास्ति वने। अथे जुइ का। मांम्हेसिनं का, जि सी धात्थें मां नि न्हापालाक मांया हथ्या नि जिं स्वये माली नं। का मुक्ति, जिगुपाखें मांया हथ्या स्वये माली नं। आः जितः मुक्ति जुल, आः जि गय् याये? थन थथे त्वःताः वन धाःसा मांया अन प्वाक्क वनाच्वनी ला। हला, ग्वारा जुइ धुंकल, बेहोस जुया वये धुंकल। ए मां, दँ, दँ, ख्वये मते। ए माता, ख्वये मते। छपिं छाय् ख्वये बिज्यान? व म्वाल, दँ, दँ, म्वाल धालं ला, व ला ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः केरमा ह्वाँय्, जि मुक्ति जुल, ह्वाँय् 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 ख्वल। आः छु याये उपाय का? बा, ल, थुके, थुके मांया हथ्या जुयाः वनी नं, उखे न्हय्म्ह जुजुपिसं प्यलय् यानाः संग्राम याये धकाः वइच्वने धुंकल। थुके बाःयात नं दुःख जुल, थुके चाहिँ वये धुंकल, न्हय्खें वये धुंकल समस्या। आः उपाय छु दनि सा? छुं हे उपाय मदु, आः जिं गय् याये? आः उपाय थ्व हे जक दनि का। जि भाःत नाप गुमान यानाः जि मयः धकाः गुलि तुं जुइ। उपाय ला व हे छगू दनि, व हे भाःतयात शरण वंसा जक ठिक्क जुइ का। व न्हय्म्ह जुजुपिन्त नं ख्यानाः छ्वये फुम्ह व हे चक्रवर्ती महाराज हे खः। जिमि बाःयात नं ह्यय्का तये फुम्ह नं थ्व हे चक्रवर्ती महाराज खः। जि मांयात नं ह्यय्का तये फुम्ह नं थ्व हे चक्रवर्ती महाराज खः। जि जक तमं तयाः मयः धकाः यानाः गुलि गुमान यानाच्वनी। आः थुके उपाय थ्व हे दनि, जि उयो शरणय् वने धाःसा थ्व फुक्कं तरे यानाबी मला। थ्व हे जि भाःत हे खः। व हे वीरकुश महाराज हे खः। आः जि च्वने मखुत, महाराज, जि वने माल। गामं दुरुरु ब्वाँय् वना। वीरकुश महाराज गन च्वनाच्वन थें आः, जि भाःत गन च्वन थें। पहिला मेवय् वइ मनय् दुने, मेवय् वइ, आः वइ मनय् दुने छु वल? धन्दा वल। आः गन च्वनाच्वन थें, आः छु याये थें, आः थ्वं द उपाय याइ ला मयाइ ला, मला, हानं वं जितः याइ ला मयाइ ला धकाः धयाः ब्वाँय् ब्वाँय् वनाच्वंगु ला वीरकुश महाराज ला, फकिर, मला, याउँक क्वथाय् छकलय् सुंक द्यनाः याउँक द्यनाच्वं, न्ह्यः वयाच्वं। आः छु याये का, दँ धकाः धाये ज्यू नं मखुत। तिसकं वनाः तुति कयाः, तुति थःगु मुलय् तयाः, तुति उसि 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 यानाः सुंक तुति उसि उसि यानाच्वन। वीरकुश राजाया न्ह्यलं चायाः व शोक बेलस अपूर्वाहिनं थःगु तुति दाय्‌काः च्वन खनाः व मनसं अति आश्चर्य चायाः व दनाः शोक बेलस सुदर्शना यानाच्वन। थ्व बेलस सुदर्शना रानीनं जुलसानं राजाया चरणकमल भ्वपुयाः मधुर वचन यानाः बिन्ति यात, भो स्वामी महाराज, छलपोलया माया दु मदु स्वये निमित्तिं नं वयाच्वना धकं धाःगु न्यनाः वीरकुश राजाया मनसं अति आश्चर्य चायाः वचन धाल, भो प्रिय सुदर्शना, छंके माया मदुगुसा जि थन छाय् वयाच्वने? छंगु कारणं समस्त राज्य इत्यादि त्वःताः व छंके माया तयाव च्वना। छं नं धालसा ख्वाः नाप मस्व, छंगु ख्वालं स्वये कारणं जिं नं नाना प्रकारं गुण विद्या पराक्रम क्यनाव थन आवतले नं छं मांबौया दासी जुयाव च्वना तिनि। भो सुदर्शना, थन आवतले नं छं जिगु ख्वाल मस्वकनि। आव छं छुया कारणसं जिगु सेवा यायेत वयाव च्वना? छु जुल? छु दुःख जुल? छाय् ग्यानाव च्वना? सुनानं छु धाल? थ्वया विस्तार सकतां जितः कनेमाल धकाः आज्ञा दय्कूगु न्यनाव सुदर्शनां मिखां ख्वबि तयाव खाखा तुकुगु शब्द यानाव नुगलं सही मिंका दनाव थःथे थःम्हं अपमान चायाव बिन्ति यात, भो महाराज, भो महाराज, छु याये, स्त्री जातिया अज्ञानया द्वंगु दक्व क्षमा यानाव बिज्यायेमाल। भो स्वामी, छलपोलया पराक्रमया थुलित दु धकं जिं मसिया। भो प्राणनाथ, आव जि बबाया दुःख मोचकाव जि मामया प्राण रक्षा यानाव जितः प्रसन्न जुयाव बिज्यायेमाल। भो स्वामी, छु याये, थनिया दिनसं जिगु कारणसं जि मामं प्राण त्याग याइन। जि बबानं जिगु शरीर पिलिपिं प्वथयाव दुर्मुचि राजापनिस्त कन्यादान बियाव छ्वइन। थुलि ज्या मयाःसा जि वनाव जिगु देश गन जीवदान यानाव त्याग यानाव वनेमाल, वनवास यायेत वनेमालिन। भो स्वामी धकं थः बाबाया आपत जूगु संकट बिन्ति याकूगु न्यनाव वीरकुश राजां आज्ञा दय्कल, भो सुदर्शना, आव जा, जि खनाव मग्यात मखु ला? जि खनाः नं ग्यानि धयागु जुलसा पिने च्वने हुँ, च्वने हुँ। जि नाप नं सत्य सत्य हे विश्वास यानागु जुलसा छं बबाया भय जिं मोचन यानाबी धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव सुदर्शनां बिन्ति यात, भो स्वामी, छु याये? जि जुलं दुःख सुखया भेद मसियाच्वनाम्ह। थनिया दिनसं जिं सुख दुःखया भेद स्वये धुन। आवंलि छलपोलया दासी जुल। छलपोलं धाःथें सत्य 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 नं च्वने। हनं पृथ्वी सत्य, आकाश सत्य, वायु सत्य, आप सत्य, अग्नि सत्य धकं न्याता प्रकारं सत्य बाचा यानाव राजायात नं भोग यानाच्वन। थ्व बेलस गुम्ह सुदर्शनाया मांम्ह स्वेच्छा रानी थःथे थःम्हं धीर यानाव ख्वयेगु दिनाव मिखा कनाव स्वकूबलय् सुदर्शनां मलुयाव मनसं भालपाव, आव गथे याये? थ्व मिसा जाति धयापिं ला चञ्चल स्वभाव, थःम्हं धयाथें प्राण त्वःते फु, थाकु मजू। आव गथे याये? थथे नं गन वनाव च्वने थें धकं प्राण त्याग याःसा फच्छि जुइ धकं धन्दा कयाव थःगु चित्त नं थःम्हं धीर यानाव सुदर्शनायात माले धकं मालाव च्वन बेलस राजाया क्वथासं च्वनाव विरूप सुवाल नापं एकान्तं खँ ल्हानाव च्वन खनाव स्वेच्छा रानीनं आज्ञा दय्कल, भो पुत्री, आम विरूप नापं थनिया दिनसं स्नेह तयाव च्वनाः नं छुं प्रयोजन मदत। न्हापा धालसा ख्वाल नापं मस्वकूम्ह, आः धालसा अति प्रेम यानाव च्वन धकं धाःगु मामया वचन न्यनाव सुदर्शनानं छुं धाये मछालाव क्वछुनाव सुंक च्वन। थ्व बेलस पुनर्वार स्वेच्छा रानीनं धाल, भो पुता, आव अम्थे च्वनाः नं मजिल। गथे धालसा न्हापा छं तम्मं चाय्के धुंकल। विशेषनं आम विरूपनं छं बाया भय मोचन याये फइ मखु। मेवता कारणं झन मदु। थ्वतेया कारणं छ हताश चाये मते धकं मामं धाःगु वचन न्यनाव सुदर्शनां मिखासं ख्वबि तयाव बिन्ति यात, भो माता, छु याये, जि अज्ञानी जुयाव जि स्वामीयात अधिकं अपमान याये धुन खः। आव छु याये, थनिया दिनसं झी बबा जुयागु दुःख मोचन यानाव उद्धार यानाबीम्ह छलपोलया जिलाजन चक्रवर्ती वीरकुश राजा धयाम्ह थ्व हे थुका। हे माता, गुगु काशी देशया काय् वीरकुश राजायात छलपोलसेनं प्रथम विवाह याना बिया व छ्वःम्ह जि स्वामी थ्व हे थुका। आव छलपोलपनिसं हताश चाया बिज्याये मते। गुम्ह स्वया जुल नं देवराज इन्द्र पासा जुयाव च्वनाम्ह, हनं संसारसं राजा दक्वस्यां स्वामी धाय्का च्वनाम्ह महाचक्रवर्ती वीर चक्रवर्ती खस्ति चतुःषष्टि विद्यानं पारंगत जुया च्वनाम्ह जि स्वामी खः। छु याये, विरूपया कारणसं जिं माया त्याग यानाव च्वना। भो स्वामी, थ्व स्वामी नापं बिजोग जुयाव च्वना धकं विस्तार सकतां बिन्ति याःगु न्यनाव स्वेच्छा रानीनं मनसं अति आशा चायाव धाल, भो सुदर्शना, छ जुलं आमथे छाय् मखु खँ ल्हाना धकं धाःगु वचन न्यनाव पुनर्वार सुदर्शनां बिन्ति यात, भो माता, जिं मखु खँ ल्हाइ ला? सत्य सत्य नं खः थुका। छु याये, जिगु कारणसं अथिनगु काशी देश त्वःताव जोगिया भेष कयाव थन बिज्याना च्वन थुका। थुगु खँया वृत्तान्त छलपोलपनिनं मस्यू। छु याये भो माता, जि अज्ञानी जुया कारणसं जि स्वामीनं थुलित दुःख सिल धकं धाःगु वचन न्यनाव स्वेच्छा रानीया मनसं अति हर्षमान यानाव थव स्वामी मर्दक राजा थासय् वनाव बिन्ति यात, भो स्वामी महाराज, छलपोल हताश चाया बिज्याये मते। छाय्‌नं धालसा गुम्ह वीर चक्रवर्ती जुलं झीझीसं जिलाजं वीरकुश महाराज थन दु खनी, झीझीसेनं मसियाव च्वन। भो स्वामी, थ्वतेया कारणसं बिन्ति याना धकं धाःगु वचन न्यनाव मर्दक राजानं स्वेच्छा रानीया ख्वाः स्वयाः आज्ञा दय्कल, भो रानी, छं छु खँ ल्हात वया? वम्ह चक्रवर्ती राजा जुल, देशं जक पिहां बिज्याइबलय् नं नाना प्रकारया मंगल वाद्य थातकाव नाना प्रकारं सलकिसि गयाव बिज्याके माःम्ह, हानं ग्वम्हस्या बाजंया शब्दं देश कम्पमान जुयाच्वंम्ह, ग्वम्हस्या पासा जा देवराज इन्द्र धकं धाःगु न्यना तया दु। हानं श्री करुणामयनं बिया तया मणिरत्नया तेजनं अग्नि समानं तेज प्रकाश याना बिज्याकम्ह थथेम्ह राजानं झीगु थासं छुयात कारणसं वइ बिज्याइव धकं रानीया ख्वाः स्वयाः प्रतीत मजुयाव आज्ञा दय्कल। थ्वते राजानं न्यंसे बिज्याहुँ नि, गथे धालसा राजायात कनाव श्री परमेश्वरया दयानं झीसं भाग्यया फलं सुदर्शनाया जोगनया मायानं जोगिया भेष कयाव थन थ्यंक बिज्यानाच्वनावःम्ह थ्व, भो महाराज, छलपोलं प्रतीत मजुइ मते, निश्चयनं खः, छाय्धालसा सुदर्शनायाके विस्तार सकतां न्यनाव स्वये धुन। भो स्वामी, मेगु मखु, झीसं सुवाल याना तयाम्ह विरूप जा झीया जिलाजं खनी जुयाव च्वन खनी, झीसं जा पार याये मफु। थ्वम्ह वीर चक्रवर्ती सुदर्शनाया स्वामी जुयाव च्वन खनी। सत्य, सत्य, सत्य नं खः धकं बिन्ति याकःगु न्यनाव श्री मर्दक राजानं मनसं अति आश्चर्य चायाव धाल, हा दैव, जिं नं जुलसां विरूपगु सुरूपगु बिचार मयासें तःगु धन राजा धकं भालपाव जिमि पुत्री कन्या दान बिया छ्वया। हा दैव, थथिंम्ह विरूप जा राजा नाप सुदर्शनानं गथे स्नेह तयाच्वने फइ व? जि म्ह्याय्चाया गथिंगु अभिमान, गथिंगु हवाल थ्वतेया कारणसं खनी। जि म्ह्याय्चा बिजोग जुयाव च्वनावल खनी। छुया कर्मया भोगनं हानं बिजोगनं संजोग जुयाव च्वनेमाल। आः गथे याये थ्वयात धालसा जिमिसं नं अधिकनं हेला यानाव तये धुन। आः व झीसं उपरसं दया कृपा तइ बी ला मबी ला, मबी ला थुन धकं मनसं धन्दा कयाव च्वन। थ्व बेलस हानं मर्दक राजाया मनसं भालपु, आः व जिं नं थमनं वनाव बिन्ति यात वने धकं मनसं भालपाव वीरकुश राजा क्वथासं च्वना बिज्याथाय् च्वन। वनाव, भो महाराज चक्रवर्ती, छलपोल धकं मसिया, जिमिसं यानागु अपराध दक्वं क्षमा यानाव प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं। छु याये, थनिया दिनसं छलपोलयात माः अवस्था जुल। छलपोलं थन बिज्यात धकं जिमि द्यनागु स्वप्नांसं मखना। छु याये, मिसा जाति अज्ञानी सुदर्शनाया निमित्तं थथिंगु अवस्था नयेमाल। छु याये, छलपोलं जिपनिस्त छुं नं आज्ञा दय्कूगु मखु। थ्वतेया कारणसं छलपोलया दया कृपानं क्षमा याना बिज्यायेमाल। भो महाराज, धन्य धन्य जिमिसया भाग्य, आः तिनि जिमि जन्म जुयागु साफल्य जुल। हानं जिमि देशया पवित्र जुल। छाय्धालसा ग्वम्हस्या जुलं ससः अबुया छेँसं जिलाजं पलाख मात्र जक तया मात्रं श्री भगवान प्रवेश याक थें। गथे धालसा द्रुमकिन्न राजानं श्री सुधन राजकुमारयात थःगु छेँनं बिज्याकाव हर्ष याके थें थनिया दिनसं जिपनिसें हर्षमान जुल धकं धायाव श्री मर्दक राजा प्रमुखनं स्वेच्छा रानी, सुदर्शना रानी सकलसिनं बिन्ति यानाव च्वन। आः तुति उसु दाय्‌का च्वंसे मग्याइ ले मला। तुति उसु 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 याना च्वंसे नि। मिखा आक सुना स्वःबलय् ला सुदर्शना महारानीनं तुति उसु उसु याना च्वं। यम माया छ, यम छ। न्हापा जूसा काया मस्वसे, मला। तापाक तापाक च्वना थी मते ए धकाः हालाच्वनीम्ह थौं जिगु हे तुति काया, तुति उसु उसु याना च्वं। खः ला मखु ला, सुदर्शना हे खः ला मखु ला थें जुल। माया छ, छु त धकाः वया अचम्म जुयाच्वन। ए सुदर्शना महारानी, छाय् जिगु तुति कयाः उसु याना? छु जुल छन्त छाय्? तसकं हे नवाःमछि सुंकाः मिखा ख्वबि स्वः स्वः वय्‌काः। छु जुल, छु जुल, छु दुःख जुल छन्त? छाय् जितः थौं सेवा याः वयाच्वनागु छं? छु जुल धा? छ ग्याःसा पिने च्वनाच्वँ। मखु, मग्याः धयादिसँ थन। जितः धायेमाल छं। धासें नि, अले फुक्कं खँ कन बिस्तारं। जिमि बौयात न्हय्‌म्ह दुर्मति राजापिं वयाः थन जिगु जोबनय् लोभ तयाः जितः हरण यानाः यंके धकाः धयाः संग्राम याः वये धुंकल। आः इमिसं संग्राम यानाः जितः पिलि प्यफ्वः तयाः न्हय्‌कू टुक्रा यानाः जितः जिमि बाःनं बियाछ्वये धाल। जिमि मांया नं अन थथे धाल धकाः जिमि मांयात धाः वनाः जिमि मांनं तसकं दुःख बिरह जुयाः अनेक प्राणान्त यानाच्वन। आः जिगु दुःख नं थथे दु। तसकं समस्या जुल। आः जिं यक्व हे मस्यू, जिं छु याये? छपिं थुलि पराक्रम दु धकाः नं मसिल। जि अज्ञानी, निर्बुद्धि मिसा जि। जिगु द्वंगु दक्व क्षमा यानाबीमाल, जितः क्षमा यानाबिज्याहुँ। न्ह्यागुसां अज्ञान, द्वंगु दक्व क्षमा याना। झीसं म्ये हाले नि, द्वनागु दक्व क्षमा याना। अले म्ये हाले नि। द्वंगु दक्व क्षमा याना बिउ। आः झीसं छु स्यू, मखु ला? अकिं द्वंगु दक्व क्षमा याना बिउ धकाः गुलि व ख्वया ख्वया हालाच्वंसेंलि कसा, आः छन्त क्षमा जुल। आः छं अथे विश्वास याये धयागु खःसा ला, मखुसा ग्याःसा पिने च्वनेमाल। छं विश्वास याना धयागु जूसा छं सत्य वार्ता ला यायेमाल। धाःसेंलि ला सत्य सत्य पाप यात। सत्य, सत्य, सत्य नं छपिन्त विश्वास याना आवंलि जिं थथे छपिन्त दुःख बी मखुत। गुलि जक धाये धुंकल जिं आवं। कालपुरुष, चोरबार, लुच्चा धकाः गुलि जक वं धाःगु ला लाखबखत। आः थौं जितः क्षमा यानाब्यु। हे महाराज, वीरकुश महाराज, जिगु स्वामी, जितः क्षमा यानाब्यु धकाः धयाः बिन्ति बिन्ति यानाः वं अथे धयाच्वन। सत्य सत्य पाठ याकल। आप सत्य, अग्नि सत्य, धरती सत्य, वायु सत्य धकाः, मखु ला? अथे पाठ याकुसेंलि, अले स्वकः तक अथे सत्य पाठ याकल। सत्य थें न्यागू तःधंगु छु दु, मखु ला? का आः छं, अयो, छं सत्य बाचा यानाः जितः विश्वास याये दुसेंलि, छं बायागु दुःख, छंगु दुःख, छं मांयागु दुःख जिं फुकाबी। धन काये म्वाः छं धकाः धयाः अन निम्हय्सिया परपरा लात। स्वेच्छारानी व ससः मां जुइम्ह, हला, व ला दुरु ब्याहा ला गनं वंथें जिमि म्ह्याय् ला का, गाचःतले सी धकाः हालाच्वंच्वंम्ह, आः गनं वंथें मां वने माल का धकाः उखें थुखें मां जुयाच्वन व, हला, गनं वंथें जुयाः छु धायेगु? अयो चञ्चलम्ह म्ह्याय्, हला, आः गनं वंच्वन जुइ धकाः धयाः उखें थुखें दुरु दुरु आः ला अन व सुवाः नाप, विरूपम्ह सुवाः नाप क्वार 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 हालाच्वन। छु जुल, छु जुल, छ थन छाय् हालाच्वन, छाय् थन छु हालाच्वन? उका थन च्वनाः हालाच्वन। आः विरूपम्ह सुवाः नाप छं बायागु दुःख तरे याये फइ ला? अयोपिं न्हय्म्ह न्हय्म्ह मर्दक राजापिं, मला, दुर्मति राजापिं वयाः छं बायागु दुःख ला थुमिसं तंके फइ मखु। अपिं मर्दक राजापिन्त, व दुर्मति राजापिन्त ख्याना छ्वये फइ मखु। छं बायागु दुःख, जिगु दुःख व तंके फइ मखु। फइम्ह विरूप सुवाः नाप तंकी ला? खः का व आः तसकं साक नके फु, हला, सतु दय्के सः, दक्व याये सः, खँ सः, दक्व याये सः। मखु, छपिसं मस्यू। काशी देशया चक्रवर्ती महाराजा वीरकुश महाराज धकाः छपिसं बिया स्वयाः पहिलाचोटि बिया यानाब्यूम्ह। जिगु भाःत थ्व हे खः मां। सत्य, सत्य, सत्य नं थ्व हे खः या, वीरकुश महाराज थ्व हे खः। गुम्हेसिया इन्द्रपासा दु धकाः धाःम्ह थ्व हे महाराज ला खः नि। छपिसं बिचाः याये मफुत, थ्व हे खः मां, थ्व हे खः, सत्य, सत्य खः। उथें न्याम्ह वीरम्ह चक्रवर्तीम्ह ज्ञान गुण पराक्रमम्ह चतुष्षष्टि विद्या पारंगत जुइत सयाच्वंम्ह मेपिं सुं नं मखु, थ्व हे का थःपिं जिलाजं थ्व हे खः धकाः अथे जक धायेमाल ला। सत्य धकाः धायेमाल ला, लय्‌लय्‌ताल, हर्ष मला। व जिलाजं थःगु छेँय् पलाः तयाः व नं वीर चक्रवर्ती महाराज थें न्याम्ह जिलाजं थःगु छेँय् वये धुसेंलि ला, अयो दुःख जुयाच्वनी ला? मला, आः तिनि मनयां हर्ष जुयाः दुरुरु ब्याहा वन। मला, मांम्ह वनाः महाराजयात कन, हे महाराज, स्वयाबिज्याहुँ, छपिसं मस्यूनि, झीगु दुःख ला तयागु जुल नि। व न्हय्म्ह दुर्मति राजापिन्त ला ख्याना छ्वयेमाल, थन दुःख नि सा। झीगु जिलाजं व झीसं बियातःम्ह वीर चक्रवर्ती महाराजा वीरकुश थन झीथाय् छेँय् वयाः झीगु छेँय् झीत नका त्वंका यानाच्वंम्ह सुवाल, विरूप सुवाल ला व हे खनीसा, वीरकुश राजा धाःम्ह व हे खनीसा का। झी म्ह्याय्नं जितः धयां हे पत्याःम्ह जू खनाः तिनि जि ला स्वप्नय् नं मखं का। मला, थ्व वीर चक्रवर्ती राजा थन वयाः झीथाय् च्वनी धाःगु जि ला पत्याः नं मजू। गुम्ह चक्रवर्ती महाराजा छकः छेँय् नं पिहां वयेबलय् अज्याःगु बाजं थाकाः देशय् थर्के बी थें तुं। छकः दुचाइबलय् थथे धकाः धाःगु न्यना। अज्याःम्ह वीरत वया लाभा लस्कर सल गयाः वइबलय् अज्याःम्ह वीरकुश चक्रवर्ती महाराज नं थन झीथाय् वइतिनि पत्याः मजू। न्यना वये नं, दक्व हे खँ सम्पूर्ण वृत्तान्त खँ न्यना वये नं। सत्य, सत्य खः नं धयाः पाय् प्यकाः यानाः धयाः च्वंच्वन। अबे, झी नं स्व, गय् बिचाः यानाः स्व। विरूप, स्वरूप छुं हे बिचाः मयासें तःधंम्ह महाराज, चक्रवर्ती महाराज धकाः जिं म्ह्याय्‌यात जिं बियाछ्वया। गुबाय् च्वं जक बांमलाः दु। जिं अय् बिचाः हे मयाना। जिं तःधंगु चक्रवर्ती महाराज धकाः बियाच्वना। जिमि म्ह्याय् गुमान नं च्वं, व नं च्वने फइ ले ले सा व, व च्वने फइ ला अपाय् च्वं बांमलाः। धात्थें बांमलाः, बांमलाःम्ह न्ह्यलु थ्व मय्, मला, थपाय् च्वं बांमलाःम्ह। आः छु याये, न्ह्यागु हे जूसां जिं बियातयेत नं जिगु जिलाजं नं खः। व थें न्याम्ह गुण, ज्ञान, पराक्रम दुम्ह ला मेपिं ला मरु नि। जिं अय् दक्व ल्वःमंके माः। विशेष नं व रूप खँ मखु, ज्ञान, गुण, बुद्धि, पराक्रम, शक्तिया ला खँ खः। अय् दया माया करुणा तइम्ह ला व हे तःधं जितः। आः जि नं वने, आः झीत क्षमा बी ला, झीसं नं छु जक धाः, छु जक मधाः, छु जक ज्या यात, छु जक मयाः झीसं। झी वनाः झीसं चाहिँ क्षमा फ्वने धकाः धयाः अन वीरकुश राजा च्वनाच्वंथाय्, म्ह्याय् च्वनाच्वंथाय्, क्वथाय् दुने मला क्वारा क्वारा हालाच्वंथाय् स्वेच्छा महारानी, मर्दक राजा, स्वम्ह च्वनाः बिन्ति यानाः क्षमा फ्वनाच्वं। स्वम्हं च्वनाः बिन्ति यानाः क्षमा याना बिज्याहुँ। छपिसं धयाबी मज्या, छपिसं धयाबी मज्या व जूसा ला। सुं थेक छकः संकेत जक ब्यूसा छु मानि? छपिसं छुं हे धयाबी मज्या, छपिसं थन च्वनाः यौ बिरु सुभाय् जुयाः यौ नकसां जिमित, जूसा जिमिसं छुं अय् संकेत तक मदु, स्वप्नाय् यौ मखना छपिं थन बिज्याइ धकाः। आः थौं छपिं बिज्यात, छपिसं पलाः तयाबिल, जि तसकं खुसी जुल। छपिसं गुखः थन पलाः तयाः गुम्ह सुदन राजकुमार अन स्वर्गय् भुवनय् यंकातःगु व खँ कना। व थें जिं नं छपिन्त थन छेँय् बिज्याकाः थौं जि तसकं हर्षमान यानाः जि आनन्द सुखं च्वने। छपिन्त गुखः थन स्वागत यानाः जिगु छेँय् दुकाये दुगु, जिगु छेँय् पलाः तयाच्वनातःगु जिं अय् मस्याच्वन। आः थौं जिमिगु दुःख शान्त जुयाः जिमित, जिमिसं छुं यानातयागु दुसा दक्व द्वंगु दक्व क्षमा याना बिज्याहुँ धकाः स्वम्हेस्यां नं अथे यानाः बिन्ति यानाः स्वम्हं क्षमा फ्वनाच्वन। तर वीरकुश राजां थः ससर्मां ससर्बापनिसेनं बिन्ति याकःगु खँ न्यनाः मनसं हर्षमान यानाः आज्ञा दय्कल, भो तात, बाजःगु नीतिसं लासि तयादु, मानसं हिमे हतां धनं सर्पोलपनिसेनं अम्थे धाये म्वाःलनि। छाय्धाःसा तःधं धाये आदर वचन मानय् यायेगु थुका, तःधं धाये द्रव्य वचन शुद्ध वचन थुका, मानय् यायेगु जुइ ला वचन थुका, तःधं धकं धायाव, भो माजु जिगु भाग्य, भो बाजु जिगु भाग्य छलपोलपनि थें न्यापिं ससर्पिं लात। आवं थनिं छलपोलं जिगु अपराध क्षमा यानाव प्रसन्न सिद्धि यायेमाल धकं थीथी सम्भार याये धुंकाव नाना तीर्थया लखय् याव स्नान याकाव शुचि वस्त्रनं पुंकाव पञ्चगव्य बियाव आवरणं पुंकाव थव नापं भोजन याकाव तल। थन वीरकुश राजाया भोजन याये धुंकाव सभामं बिज्यानाव अनेक अनेक प्रकारया कवि धाय्काव नाना प्रकारया प्याखं हुइकाव महाउत्सव यानाव च्वन बेलस अकस्मात क्लोर शब्द वल। वीरकुश राजां नं तायाव धाल, हे पिता, थ्व सुयागु शब्द वःगु धाःगु वचन न्यनाव मद्रक राजां छु याये मछालाव क्वछुनाव पत्र बियाव बिल। थ्व बेलस मद्रक राजां ब्यूगु पत्र विस्तार स्वयाव चक्रवर्ती राजां लिउत्तर बिल, भो महाराज, छलपोलया मनसं छुं नं धन्दा कयाव बिज्याये मते, निर्भय यानाव बिज्याहुँ। सुख आनन्दं बिज्याहुँ। छाय् धालसा सिंहया थासं जम्बु घारा च्वनाच्वन सुं ग्याइ ला? थ्वपनिसं न्हय्सम्ह राजा ज्वना हयाव छलपोलया दासी याना बी मनसुवा जुलसा थ्वपनिसया कन्या सहित कया बी धकं धयाव थथे प्रकारं बाजुयात बोध बियाव थथे धया थें चतुरंग बल सहित यानाव थःगु काशी देशं चिठी पत्र छ्वयाव संग्राम याये धकं तयार यानाव थनंलि संग्राम या सारदाम धनुक आदि नाना प्रकार शस्त्र अस्त्र ज्वनाव भिंगु दिनसं संग्राम जिते यायेगु बेला स्वयाव मद्रक राजायाके बेला कयाव नाना प्रकारया रणवाद्य थाकाव थमन किसि गयाव मन्त्रीयापनिसेनं सल गय्काव युद्ध यायेत प्रस्थान याना बिज्यात। थनंलि ग्वम्ह बिचछेन चक्रवर्ती वीरकुशया माया चित्त जुयाव प्राणीया करुणा तयाव मनसं भालपु गथे धालसा थथे जिं शस्त्रं प्रहार याये धालसा तव संग्राम जुइव थ्व पापी राजापनिसया कारणसं प्राण गथे जुये छ्वये व विशेष नं दुःख स्यूगु प्राण मोचय्कू जि विशेष नं ज्यू मखु। थव ज्वरि नं मखु, परन्तु हिंसा यायेगु चित्त मजुव। मूलं अष्टमी व्रत धारण यानाच्वनाम्ह जि प्राण हिंसा यायेगु, मोचन यायेगु योग्य मखु। अद्वके धकं भालपाः व त्रास जक बियेमाली धकं कारण यानाव काचं मन्त्रनं प्रयोग यानाव सम्पूर्ण ज्वालामाला धारणी च्वयाव ध्वजासं ब्वय्काव चतुरंग बल सहित यानाव वीरकुश राजानं गाण्डीव धाया किसि गयाव हरताल वना जुल। थ्व बेलस दुर्मति राजापनिसेनं वीरकुश राजाया फौज खनाव मनसं तास चायाव धाल, हे पासा, थनिं नं आः मखुते जुल। छाय्नं धाःसा गाण्डीव धाया किसि जा मेव याकु नं मदु हुँ। किसि गयाव व हरताल वंम्ह जा वीरकुश राजा थें च्वन थुका धकं धायाव थिथि ख्वाल स्वयाव हालाच्वन बेलस वीरकुश राजानं थ्यंकल वनाव तवसरनं हत्काव हत्कलं रे रे पापिष्ठ क्षेत्रीपनि छपनि न्हय्सम्ह राजाया ल्हाः तुति ध्यानाव ब्वदु याना तयेमाल ला चक्रवर्ती राजाया कलाःत सुदर्शनायात हरण याये धकं भालपाव वइपिं मखु ला? गथे मसिया छपनिसेया नं पौरुष वये धकं कारणसं जि सुदान्तं वये धुन। छपनिया पराक्रम दर्शा जुद्ध यायेत वा धकं हत्का हःगु तायाव सकलसेनं सैन्यगणपनि मनसं त्रास चायाव गथेनं वनया राजा सिंह हाव थें हाःगु शब्द तायाव चल्ला बथान बिस्युं थें थःथः जीवया रक्षाया कारणसं थमनं थमनं ज्वना वयागु शस्त्र अस्त्र त्वःताव बिस्युं वन। थनंलि राजा राजापनिसं जक प्रजागणपनि बिस्युंगु स्वयाव वया थ्वया मसियाव मनसं भगन जुयाव दुर्मति राजापनि धाल, हा दैव, थनिया दिनसं महा अर्थ अनर्थ जुल। छाय्नं धाःसा वीरकुश राजा सुदर्शनाया विरहनं फकिर जुयाव विदेश वंगु धकं प्याहां वन धकं धाःगु समाचार न्यनाव च्वना वीर चक्रवर्ती थन थ्यंकल वल। आः गथे याये, थ्वम्ह जुलनं अमरावती पुरया देवराज समान जुयाच्वंम्ह थथिनं पराक्रमी दुम्ह नापनं झी ज्वरी मखु। आः थ्वयात जा आः शस्त्र अस्त्र मदयानं निराश जुल धकं ग्यानाव थःगु शरीर शिरसं च्वंगु मदुगु त्वयाव थमनं ज्वना वयागु शस्त्र अस्त्र त्वःताव ल्हात हात ज्वलपाव हताहतसं वनाव वीरकुश राजायाके बिन्ति यात, भो महाराज चक्रचूडामणि, जिमि उपरसं क्षमा प्रसन्न याना बिज्यायेमाल। जिपनि शरण वये धुन, शरण वःपिन्त मरण याये अजोग्य जिपनि प्राण रक्षा यानाव प्रसन्न जुसे बिज्यायेमाल। जिपनिसेनं यानागु अपराध क्षमा याना बिज्यायेमाल धकं नाना प्रकारं बिन्ति याकगु खनाव वीरकुश राजाया कारण करुणाचित्त जुयाव आज्ञा दय्कल, भो दुष्ट राजापनि, आव छु याये, छपनिसेनं अपराध याकगु खना जा जिं मोचन याये जोग्य, परन्तु शरण वःपनिस्त गथे मरण याये, नीतिसं धाःसा तया दु। थ्वतेया कारणसं क्षमा याये धुन। आव जि ससुर पिता मर्दक राजाया सेवा यानाच्वनागु धकं आज्ञा दय्क न्यनाव दुर्मति राजापनिसेया मनसं हर्षमान यानाव बिन्ति यात, धन्य धन्य दयावन्तम्ह करुणावन्त जुयाच्वंम्ह करुणाया आत्मा जुया बिज्याकम्ह छलपोलसेनं गथे आज्ञा दय्कल अथे जिपिं नं च्वने धकं सत्य बाचा यानाव वीरकुश राजाया चरणकमलसं भ्वंकपुयाव बिन्ति यात। थ्वते प्रकारं बिन्ति याकगु खनाव वीरकुश राजाया मनसं हर्षमान यानाव नाना प्रकारया मंगलवाद्य थाकाव न्हय्सम्ह राजापनिसनं प्रजालोकपनिनं सकलें ल्यूल्यू तयाव कन्यकुब्ज नगर स्वसे गमन यानाव बिज्यात। थ्व बेलस मर्दक राजाया मनसं संग्रामनं जिते यानाव वःगु समाचार सियाव महा उत्साहनं सिन्दूर जात्रा यानाव वीरकुश राजा सहितनं लँ स्वयाव राजद्वारसं च्वना वयाव सिंहासनसं बिज्याकाव न्हय्सम्ह राजापनिसनं आसन बियाव अनेक प्रकारनं हास्य कथा यानाव कोसल वार्ता यानाव च्वन। थनंलि वीरकुश राजानं ससुर पिताया ख्वाल स्वयाव धाल, भो मर्दक राजा, आव न्हय्सम्ह राजापनि छलपोलया शरणसं वःपिन्त मरण याये अजोग्य क्षमा यानाव प्रसन्न जुया बिज्यायेमाल धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव मर्दक राजाया मनसं भ्वपुयाव दुर्मति राजा प्रभृति न्हय्सम्ह राजापनिस बिन्ति न्यनाव, भो महाराज, जिपनिस सदाकालं छलपोलया दासी जुल। अकनं छलपोलया वचन गुबलें लंघन याये मखुत। जिपनिनं बेला प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्ति यानाव मालक बोलवचन यानाव थःथः राज्य लिहां वन जुल। थनंलि वीरकुश महाराजया मनोरथ पूर्ण यानाव महा हर्षमान जुयाव थःगु देशं लिहां वन धकं भालपाव ससुर पिताया थासय् वनाव बेला फ्वन वन, भो महाराज, आव छलपोलया दयानं जिगु मनोरथ पूर्ण जुल। आव जि थःगु देश वने धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव मर्दक राजानं बिन्ति यात, भो महाराज चक्रवर्ती, छाय् छलपोलनं आमथे आज्ञा दय्का बिज्याना? जि जुलनं सन्तान मदयाच्वन, विशेषनं वृद्धा अवस्था जुल। थ्वतेया कारणं छलपोलयात थ्व राज्यया रजाइँ बियाव तइ थके जि जुलनं छलपोल वनेगु अवसर जुल। थ्वतेया कारणसं छलपोल लिहां बिज्याये म्वाःल। थुगु राज्यसं बिचाल यानाः प्रजागणपनि प्रतिपाल यानाच्वन बिज्याहुँ धकं बिन्ति याकगु न्यनाव पुनर्वार कुशल वीरकुश राजां आज्ञा दय्‌कल, भो पिता छलपोलसेन, गथे आज्ञा जुयाः स्वदँ नायः काःसं। थ्व ला काल दत जिगु राज्य इत्यादि मामं त्वःता वयाच्वनागु छलपोलं गथे मसिया, विशेषं जि मामं हालाच्वनी व हताश चायाच्वनी, छबार निं वना वये धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः मल्ल राजां पुनर्वार बिन्ति यात, भो महाराज, आमथे आज्ञा जुलसा जिं छु बिन्ति याये, थ्व राज्यया अभिषेक निकासे बिज्याहुने धकं आज्ञा दय्‌काः व बेला स्वयाः व भिनगु लग्नसं सिंहासन बिज्याकाः व गुरु वयात वाक्य ब्वंकाः व राज्याभिषेक बियाः व काजी भारदारपनिसया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल, भो प्रजागणपनि, आः वनंलि जि जिलाजं वीरकुश राजा जुल, जि जुलसां तपोवन वने त्यल। आः व थ्वम्ह वीरकुश चक्रधर महाराजया सेवा यानाच्वँ धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः व प्रजागणपनि सकलस्यां रस तायाः व धाल, भो महाराज, तथास्तु, आः व जिपनिसन निर्भय जुल, छाय्‌नं धालसा तःधं राजाया प्रजा जुयाः च्वने दत धकं महाहर्षमान यानाः प्रजागणपनि सकलस्यां मुनाः व राजाया दर्शन यानाः लिहां वन। थनंलि वलिछिं दिं वंसेंलि वीरकुश राजां बेला कयाः मद्रक राजां आज्ञा दय्‌कूगु थें यानाः व, भो पुता चक्रवर्ती, आः व जिं छु बिन्ति याये, केवल जिगु समाचार न्यनातुसें बिज्याये माल धकं धायाः बेला बिल। थनंलि वीरकुश राजां सुदर्शना रानी निम्हस्यां मनसं अति हर्षमान यानाः थःगु राज्य लिहां वने धकं मामं बहःयाके बेला कयाः प्रस्थान यानाः बिज्यात जुल। थनंलि मद्रक राजा प्रभृतिं पुरोहित मन्त्री काजी भारदार समेतं वनाः व लँस्वल वनाः थीथी कुशल वार्ता यानाः बेला बियाः बेला कयाः लिहां बिज्यात जुल। थनया खँ ति। आः तुना सकस्यां बिन्ति यानाच्वंगु, बिन्ति यानाच्वंगु नि। आः म्वाल, धन्दा काये म्वाल, छाय् धन्दा काये? जि फुक्कं जि तरे यानाबी नि, छाय् धन्दा? छपिनि गुलि नं जूगु दुःख कष्ट फुक्कं मोचन यानाबी। छपिसं गुलि वचन तयाः जितः थ्व नुकसान धाल, व मखा वचन तःधं। मनूतय्‌या दक्व तःधंगु हे वचन खः। वचन थें तःधंगु छु दु? मला, अकिं वचन धइगु सिक्क तःधं। झीगु थ्व म्हुतु खः। मला, म्हुतुं झीसं अनेक तरहं झीसं गय् गय् खँ ल्हानाच्वनी, गय् गय् धाइच्वनी। अकिं वचन धइगु तसकं शुद्ध यायेमाःगु। थ्व वचनयात बांलाके माःगु। अले उकिं यानाः झीसं धयाच्वंगु थ्व म्हुतुयात एकदम सम्हाले यायेमाः। वचन थें न्यागू तःधं छुं हे मखु। मला, अकिं ब्वंबलय् लायेवं नुगलय् स्यात धायेवं थ्व अनुसार नुगलय् स्याकी कि वयात छुरां सूसा बरु मस्याः, मला, वचनं याःगु तसकं स्यानाः नुगलय् तियाः व गुलि नं गुलि तक थानाच्वनी, अले व नुगलय् स्याःबलय् अकिं पाप लगे जुइ। नुगलय् स्याक्क ब्वःबिल धायेवं पाप लगे जुइ धकाः धाःगु। हला। अय्‌जुयाः व नं झीसं ग्याये मज्यू, वचन थें न्यागू तःधं छुं हे मदु। मला, लाख पाये जुल जितः वचन तःधं धकाः उलि याये मखु। व वीरकुश राजा छपिं थें तःधंपिं मां अबु थें न्याःपिन्सं जितः थौं थ्व वचन तयाः माया यात, व हे ला तःधं नि धकाः धायेवं निम्हस्यां कुशल वार्ता यात। जितः नं छपिन्सं क्षमा यानाबिज्याहुँ। जिं नं छु छु यात, छु छु यात, थन छेँ वया। मला, अय्‌सां दन क्षमा यात, वं उइत क्षमा फ्वन, आः म्वाल का धकाः धयाः ब्वना यंकल। अले ब्वना यंकाः, अले तीर्थ याः, लः हयाः म्वःल्हुकल, शुद्ध यात, अले राजवस्त्रं पुंकल, राजवस्त्रं पुंकाः वीरकुश राजायात अन न्ह्यःने तल। वं आः दक्वस्यां खुसि जुल। सकलें खुसि जुल, सकलें आनन्द जुल। सुदर्शना महारानी नं आनन्द, स्वेच्छा रानी, प्रजापिं मां सकस्यां आनन्द जुल। धडां धुडुं आवाज वल। ए, गनं थ्व आवाज वल, सुयागु आवाज वल धाःसा पत्र स्वइगु थ्व आवाज वल धाःसा पत्र थ्यंक स्वये वल। अन मद्रक राजापिं वयाः ल्वाः वः। वनाः थः हे कलाःयात हरण याये धकाः वःगु। ए, सुदर्शनायात हरण याये धकाः वः। कासा, कन्हय् धकाः धयाः हाले ब्वना यंकल। ला, वन। जि थथे वनाः जिं थुमित ठीक याना वना, छिना पासा छिना छपिं न्ह्यःने तये हे नि जिं थुमित। छपिं छुं हे धन्दा काइ बिज्याहुँ। जि मरु ला धकाः धयाः अन वनाः ध्वंचात। शेरया न्ह्यःने, मला, शेरया न्ह्यःने ध्वंचात क्वाँ क्वाँ हाःगु च्वनादिल। मला। आः जि थथे वनाः ज्वना हये का नि धकाः धयाः अले पत्र छ्वयाः, मला, अथे पत्र छ्वयाः का सारा झीगु सैन्य सिपाइँ छकः छ्वइ हुँ धायेबलय् तुरुन्त सैन्य सिपाइँपिं तयार यानाः सारा सैन्य सिपाइँपिं वल। थःम्हं ज्वाला माला मन्त्र धारण यानाः थःगु धनुक बाण छ्वयाः गाण्डीव धाःम्ह किसि गयाः छथु जक थ्यनाः व बाण न्यायेकूगु अवस्थाय्, बाण वयाः छथु बाण न्यायेकल। ध्राइँ लँ न्याःबलय् गय् न्याइ मखु ला, ध्राइँ चिचिधंगु जक सः कीबलय् छु सः हे? दाइँ, दाइँ, दाइँ सः वइ ला। अले तापाकंनिसें छु याः वल का थ्व ला, अन लासा स्वःगु। इमिसं न्यायेकी ला। व अय्‌क न्यायेकीबलय् गय् च्वं मखु ला। आः व वीरकुश राजाया धनु मखु ला, गुलि जक छितःगु द्यःया धनु। थ्व न्यायेकीबलय् आः लँ न्याःथें न्यासें ला, मग्याः ला त्रास मवइ ला। आः थज्याःपिं मदुगु राजातय्‌त छुं स्याना छ्वया, जि नाप ज्वरय् हे मखु थ्व। आः जि विशेष नं जि अष्टमी व्रत च्वनापिं, जिं नं प्राणी हिंसा याये मखु धकाः जिं थज्याःगु यानाच्वना। थुमित ख्याल ख्याये माली का। माया चित्त दु नि। थुमित ख्याल ख्याये माली। थुलिमछि प्राणीपिन्त जिं हिंसा यानाच्वना। प्राणी हिंसा याये मखु धकाः च्वना। ख्याल ख्याये माली थुमित। न्यायेका वया। न्ह्यःने वया छथु जक हकूबलय् ला या, मला पावर जुइ। का छु याये छिपिं? थौं संग्राम याये धकाः वइ मखु ला? कबा संग्राम याये धकाः वः। जि छु दान दु थन वया संग्राम याये धकाः वया नं। सुदर्शनहरू याये धकाः वइ। कबा का धाःबलय् ला का पास। आः धाःसा मखु। वीरकुश राजा ला प्याहां वन धाःगु न्यन ला। वीरकुश राजा थन वया संग्राम याये वल। झीसं फइ मखुत। व जुन देवराज इन्द्र थें न्याम्ह। वइ नाप झीसं संग्राम याना फइ हे मखु। झीगु प्राण वनी का। बरु वइ नाप झी शरण वन धाःसा वं मरण याइ मखु, व धर्मात्मा मखु। अकिं झी शरण वने योग्य नु, झी न्हय्‌म्हं नं शरण वन धाल, पिं ला उलि नं शस्त्र हस्त्र ज्वनाः दक्व बँय् त्वःताः मकुट त्वयाः, राजापिनि मुकुट पुया तइ दइ नि। मुकुट त्वयाः, मुकुट वसपोलया चरण कमलय् तुनाः पालि भागि यानाः शरण वयापिन्त मरण याये मते। जिमित क्षमा यानादियो। जिमिसं मसिल। जिं द्वंगु क्षमा या धकाः धां का म्वाःल। न्ह्याःसां शरण वःपिन्त मना। छिमिसं याःगु स्वये ला छिमित मोचक छ्वये जू कि। अय्‌सां नं छिमित शरण वःपिन्त जिं मरण याये मखु का म्वाःल। आः जिं धाःथें च्वने धकाः छिमिसं सत्य बाचा याये धुंकल। आः जि ससःबु मद्रक राजाया सेवा यानाच्वना छिपिं। का नु, छिपिं नं नु, का नु धकाः धया। अले सकसिनं ब्वनाः संग्राम त्याकाः, छुं हे याये मखु धकाः संग्राम, वसपोलया पराक्रम वयो। पराक्रम वयो। वसपोलया तेजं, वसपोलया व ख्वालं, मला, अकिं ख्वाः दु धाइ मनूत। व ख्वालं हे दक्व जुइ नि, झी जकं थय्‌का, मला, झीसं जकं याना छुं मखु, वं ला अय्‌क जक न्ह्यःने दइ हे का। तेज यो प्रकार, पराक्रम यो दयाच्वनी। वसपोलया तेज, वसपोलया पराक्रम यानाः, अन फुक्कं ज्या छुं हे याये माःक दक्वं ज्या सिधल। अन ब्वनाया देशय् तया का। सकसिनं आसन ब्यु धकाः धाल, सकसिनं आसन बिल। वीरकुश राजां नं आसन तुन, अन तुनाः नये तुन, आः गुलि ख्याः याये माःम्ह, हाँस्य कथा यानाः तुने माःम्ह, मखु ला? का छु या धकाः धयाः ख्याः यानाः मद्रक राजायात आः थुपिं न्हय्‌म्ह जुजुपिन्त जिं ब्वना हयेधुन, छपिनि शरण वये धुंकल, मरण याये मजिल, छपिनि दासी जुयाच्वन धकाः धाये धुंकल, का छु या का छु धायेबलय् अले व मद्रक राजां नं आः जिगु दासी जुयाच्वन धकाः वःपिन्त जिं याये मखु। छपिसं गय् धाल अथे नि धायेबलय् इमिसं न्हय्‌म्हय्‌सियां व मद्रक राजायात पालि ब्वयाः छपिनि दासी जुल, छपिसं धइथें च्वने, छपिसं गुबलय् हुकुम जुल, उबलय् जिपिं हाजिर जुइ, आःयात जिमित बिदा बियाः जिपिं ल्याहां वने धायेबलय् न्हय्‌म्हय्‌सिनं बिदा बिछ्वल। वीरकुश राजां नं आः जि ल्याहां वने बा, ससुर पिता, जि नं ल्याहां वने छ्वये। जि जक थन गुलि च्वने, जि मांया गुलि हथाय् चायाच्वने, गुलि मुमुसिने मन हथाय् चायाच्वने, हला, जि नं ल्याहां वने छ्वये। अले ल्याहां वनेत स्वकः स्वःबलय् ला सुदर्शना महारानी नं, जि नं वने बा, हला, जि नं वने बा, जि नं भाःत नाप वने माल धाल। का सा, आः वने धाःपिन्त त्वःते छ्वये माल, न्ह्याइपुं नं, जिलाजं नं नि कुशल वार्ता यानाः गनं वनेमाः, थन हे च्वँ धकाः धयाः अन हे तया। आः जि थन बुराबुरि जुइ वल, जिगु थन सुं हे मरु, जि जुन म्ह्याय् छम्ह दु। आः छपिसं थ्व राज्य कयाः राज्याभिषेक यानाः थ्व देशय् दक्वं छपिसं चले याना बिज्याहुँ। अले वने मखु, जि ल्याहां वने, ल्याहां वने धाल। मखु, ल्याहां वने मखु, पहिला राज्याभिषेक या, अले ल्याहां वने। आः छपिं वने धाःसा ला राज्याभिषेक कयाः छपिं ल्याहां वने। अले वसपोलयात राज्याभिषेक बिल अन। अन राज्याभिषेक बियाः अन राजा, अन प्रजापिन्त धाल, अनि आः छि वसपोलया प्रजा जुल धायेबलय् अन च्वंपिं प्रजापिं नं दक्व खुसी जुल। बाय्‌रम्ह तःधंम्ह चक्रवर्ती महाराजया प्रजा जुल। आः छुं ग्याये म्वाःल, भय मन्त झीत। सुनानं ग्याः वइ, ग्याः वइ, छुं याः वइ धकाः धन्दा मन्त। आः झी खुसी जुल धकाः धयाः आः जि खुसी जुल धकाः धयाः अन त्वःतल। सुदर्शनमानी, वीरकुश महाराजा बिदा कयाः थःगु देशय् लिहां वने धकाः वःपिन्त तुं स्वयाः, वयाः अन त्यंक पुं त्यंक चाःहुल धाःगु थौं कथं तुं क्वचाय्के माली धकाः थन थ्यन। 40 लिपाया छन्हु अझ कन्हय् छन्हु दइतिनि। अझ कन्हय् नं हुतु तुतु ब्याहां माली थें च्वं। मखु ला? अझ थन चाहिँ सिधः मखुनि का। अझ सिंहलानि कन्हय् न्हापां वयाः सिधय्के। अझ बा। सिधय्के का, टाइमला समस्या छाय्, तुं ध्यान माःगु दु। वीरकुश राजा गुलि तक झीसं सीकेमाः धायेबलय् थ्व झीत ख्याः यानाः क्यं वंम्ह, किसिनं ख्याः यानाः क्यं धाइम्ह, मचाबलय् गुलि ख्याः यानाः हेयेबलय् थ्व चाहिँ अय्‌बलय् ला किसिनं थौं किसिनं जात्रा, किसिनं जात्रा थौं। स्वयेबलय् किसिनं हाकु च्वं ला, अय् हाकु च्वं। अय्‌जुयाः झीत न्ह्यइपुकाः वंम्ह, झीत मनय् च्वंगु, दुने च्वंगु, झीगु गु खः बांमलाःगु लिकनाः, बांलाःगु झीत तयाबीत्यंगु, झीसं बांबांलाःगु बिचार, बांबांलाःगु झीसं थ्व यायेमाः, झीसं थ्व बांलाःगु यानाच्वन धाःसा नि झीत चाहिँ सदां सदां झीके दुने च्वंगु मदयाः, पापत चित्त मदयाः शुद्ध चित्त जुयाः झीके नं वइ। आः थौंया थ्व बाखं थन हे क्वचाय्के। कल्याणमस्तु, साधु, साधु, साधु। आः झीत चाहिँ थन थौं चाहिँ नि, व चाहिँ भोंसकु बिसा, थन ग्वाहालि यायेत वःगु ला आम्मै छ्यन। आः ब्वने दनि। थौं 8, 9, 10, 11 गते जुल। मंगलबार, मंगलबारय् जुल नि। मंगलबारय् गते नं औंसी, 18 गते नं औंसी जुल। 17 गते नं औंसी, 18 गते नं औंसी जूगुलिं झीसं वायु ख्वाः स्वयेगु। वायु ख्वाः स्वयेगु धकाः धयागु झीसं याये माल। मला झीत वा चाहिँ नि भगवान बुद्ध हे वायु ख्वाः जुल। मला वायु ख्वाः स्वयेगु। सकसियां वापिं नं वापिं जुल। अथे जुल नि भगवान बुद्ध ख्वाः स्वयेगु झीसं याये माल। मरु वसपोलयात थले लुमंकाः झीसं याये दु। उन दिनय् झीगु व्रत थन क्वचाय्केगु उन दिनय्। उन दिनय् लुमंकाः सिधय्काः झीसं चाहिँ पुजा भाव भक्ति यानाः छेँ खनाः याये माः उन दिनय्। 18 गते याये उन दिन चाहिँ। झीत चाहिँ थन ग्वाहालि याःपिं, व लुमंकाः धकाः ग्वाहालि याःम्ह नानी मय्जु महर्जन बाखलय् च्वंम्ह का। सिद्धि महर्जन सपरिवार बानेश्वरय् च्वंम्ह। अनं वयाः चन्दा महर्जन धकाः धाःम्ह, लक्ष्मी कृष्ण महर्जन नं बानेश्वरय् च्वंम्ह। रेणु महर्जन, सास्वर, सुर्दा, भरत, लिसा, राउत, सुब्रत, थ्व नं भारा। उकिं का चैनपुरय् मखु, चैनपुरं छम्ह यानाः प्रयोजन कला। कमल हिरा ताम्राकार लाजिम पार्टी। अले ललित महर्जन, रिता महर्जन, इस्का महर्जन, बानेश्वर। थुकिन्त नं साधुवाद दनि। सकसितं साधुवाद, थ्व ब्यूपिं ग्वाहालि याःपिन्सं धनमाया दिदी। न्हाचः थन चाहिँ पासापिं झी चाहिँ न्हापा व्रत च्वने धुंकूपिं पासापिं जुल। अय्‌या चाहिँ पासापिन्सं चाहिँ थन थौं ब्याथुगु जुल। धनमाया, चक्रमान, सानु, आसमाया, मिना दिदी, रमिला, मिनु दिदी, ज्ञान, मनिष, मनिका, सपना, राजन, का थ्व सकसितं साधुवाद। गुलिं नं थुके चाहिँ धर्मया ज्याय् ग्वाहालि यानाः थौं याःपिं सकसितं साधुवाद का, साधु, साधु, साधु। थ्व धर्मया ज्याखँय् जिं न्हाचः धाये नं, झीसं वीर्य पारमिता पुरे यायेत, दान पारमिता पुरे यायेगु झी दान यानादी जुल, शील पारमिता पुरे यायेगु झी थथे शीलय् च्वनाच्वनी जुल, अले वीर्य पारमिता पुरे यायेगु झीसं धर्मया ज्याखँय् झी न्यागुलय् नं न्हित्याला, धर्मया ज्याखँय् झी न्ह्यःने जुइ फु, मला न्यागुं हे यायेगु तयार। भगवानपिन्सं चाहिँ याये मफुसां धर्मया ज्याखँय् न्यागुसां जि तयार धकाः धर्मया ज्याखँय् झी न्ह्यचिलाः वने फयेमाल। झीसं चाहिँ अले सह याये फयेकेमाल। दान, शील, क्षान्ति। सह याये फयेकेमाल। सह यानाः फुत्ते सह याये फयेगु तःधंगु छुं हे मदु। अले हानं उकिया माथि क्षमा बीगु। उलि क्षमा बीगु तःधंगु, थन वइच्वंगु धाःपिं। क्षमा बी थें न्यागू तःधंगु छुं हे मदु धाःगु। क्षमा बीमाः। क्षमा नं बी फयेकेमाः। नि त्वःते मखु जि, मखु जि, सिया धइगु छु ला जि धकाः धाये नं मिले धाःगु। उकिं क्षमा नं बी फयेकेमाः। अले झीसं ध्यानय् नं च्वनेमाः। आः झीलय् थन चाहिँ ध्यानय् च्वंगु ला मखु नि, छन्हु ध्यानय् च्वंगु कन धकाः झीके समय मदयाच्वंगु जुल। अय्‌सां झी ध्यानय् बाखं। आः थ्व सिधइ टाइमय् कन्हय् भतिचा समय ल्यन धाःसा ध्यानय् नं छकूचा कन्हय्, थौंया थ्व बाखं क्वचाय्कूगु जुल। झीत ग्वाहालि याःपिं सकसितं साधुवाद, झीत ग्वाहालि याःपिं बोधि टेलिभिजन, झीत ग्वाहालि याःपिं त्रियान मिडिया, झीत ग्वाहालि याःपिं महासमिति, झीत ग्वाहालि याःपिं थ्व ज्ञानमाला भजनय् च्वनाः झीसं यानाच्वनागु सकसितं झी गुलि व्रत च्वना, गुलि नं बाखं न्यना, टेलिभिजनं बाखं न्यंपिं सकसितं साधुवाद, साधु, साधु, साधु। फुक्कं बाखं न्यंपिं, बाखंपिं सकसितं जयमंगल जुइमा। छेँय् च्वंपिं परिवारतय्‌सं चाहिँ रोग मदयेमा, दुःख मदयेमा, निरोग जुइमा, मनंतुना कार्य याकनं परिपूर्ण जुइमा धइगु कामना यासें पुण्यानुमोदन, जगत संसार सर्वप्राणी उद्धार जुइमा धइगु कामना यानाः पुण्यानुमोदन। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे दग्धपुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे दग्धपुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे दग्धपुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। दक्षिणाय प्रयच्छति धर्मार्थं काममोक्षं च प्राप्नुवन्ति भक्तिमानसम्। लाइसक्यो।